नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, सारें दा अज्ज इक बारी फिर डोगरी कार्यक्रम इक सनेहा च बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार। ते मित्रो, एह् कार्यक्रम इक सनेहा जेह्ड़ा ऐ, एह् सनेहा इक संदेश ऐ डुग्गर प्रदेश दी शख्सियत जेह्ड़ियां न, जिनें डुग्गर प्रदेश दे लेई कम्म कीते दा ऐ, उंदी तरफ दा डुग्गर प्रदेश गी। ते अज्ज जेह्ड़ी शख्सियत थुआढ़े सामनै अस मंच दे उप्पर लेइयै आए दे आं, इक बहुत ही बेहतरीन शख्सियत, जिनें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई अथक कार्य कीते दा ऐ, बहुत ज्यादा कार्य कीते दा ऐ। और में तुसें इक चीज सनाई देआं कि मंजिल अगर कुसै गी मिलदी ऐ ते ओह्दे पिच्छे ओह्दा इक बहुत बड्डा परिश्रम, कठिन प्रयास और बुलंद हौसला होंदा ऐ। और ऐसी गै इक शख्सियत जिनें ग्रां दे बिच जन्म लेआ और ग्रां दे बिच जन्म लेइयै अज्ज बुलंदी हासिल कीती, पूरे प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच अज्ज इंदा नां जेह्ड़ा ऐ बड़े आदर और सम्मान दे कन्नै जेह्ड़ा ऐ इक खेतर दे बिच लैता जा करदा ऐ। और में तुसें एह् चीज सनाई देआं कि एह् इक बहुत अच्छे गायक दे कन्नै कन्नै इक बहुत अच्छे इंसान भी ऐ, जिनें अपना सारा समां जेह्ड़ा ऐ समाज सेवा और अपने जिस मैह्कमा दे बिच एह् कार्यरत न, में तुसें सनाना चाहगा कि एह् इक मैह्कमा जेह्ड़ा साढ़ा सब तो जरूरी मैह्कमा ऐ, जेह्दे बिच साढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ उसी बचाया जंदा ऐ, ओह् स्वास्थ्य विभाग ऐ। स्वास्थ्य विभाग दे बिच कार्यरत अज्ज दी साढ़ी शख्सियत और ओह्दे कोला बी उप्पर अपने आप गी अगर इ'नें बुलंद कीता ते ओह् खेतर हा गायन दा खेतर। अथक मेहनत और कठिन परिश्रम दे बाद इ'नें अपने आप गी इस योग्य बनाया कि अज्ज पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ इंदे उप्पर मान करा करदा ऐ, इंदा सम्मान करा करदा ऐ। ते थुआढ़े सामनै न साढ़ी अज्ज दी शख्सियत सुरेश कुमार जी। सुरेश कुमार जी, तुंदा बहुत बहुत स्वागत ऐ साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर सर। नमस्कार, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस पेज कन्नै जिन्ने बी फालोअर्स जुड़े दे न, मेरा सारें गी नमस्कार ऐ। और संदीप जी, जेह्ड़े इस पेज दे एडमिन न, इ'नेंगी बी बड़ी बड़ी मबारख कि बड़ा अच्छा इ'नें इक जेह्ड़ा ऐ इनिशिएटिव लैता कि साढ़े उधमपुर दे जेह्ड़े बी अच्छे अच्छे कलाकार न, भामें ओह् डोगरी कन्नै जुड़े दे न, भामें डांस कन्नै न, भामें किसे बी कला केंद्र कन्नै जुड़े दे न, उ'नेंगी थुआढ़े सारें दे रूबरू, एह् रोज दूए त्रिये दिन कुसै ना कुसै थुआढ़े रूबरू करांदे न। एह् बहुत ही इ'नें अच्छा कम्म शुरू कीता और परमात्मा इं'दी सेह्त बरकरार रक्खै और इ'नेंगी हौसला देऐ और डोगरी मां बोली दी सेवा एह् इ'यां गै करदे रौह्न। ते तुसें ते साढ़ी बड़ी सिफ्त करी ओड़ी ऐ। में तुसें एह् चीज सनाना चाह्न्नां कि इं'दी इ'यै इक खासियत ऐ, जिस खासियत दी बदौलत अज्ज इ'नेंगी इन्नी सफलता जेह्ड़ी ऐ ओह् हासिल होई दी ऐ। और में सारे दर्शकें गी इक बारी हत्थ जोड़ियै एह् विनती करगा कि ज्यादा कोला ज्यादा साढ़े जेह्ड़े दर्शक न, तौले कोला तौले वीडियो दे उप्पर आई जान और इस वीडियो गी तुसें ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, ताकि ऐसी शख्सियत जिसने डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई अपना पूरा समां जेह्ड़ा दित्ता और मां बोली डोगरी ने बी कोई कसर नहीं रक्खी इ'नेंगी बुलंदी देने लेई। अज्ज जिन्ना बी इ'नेंगी अज्ज जिन्नी शोहरत हासिल ऐ, ओह् सारी दी सारी मां बोली डोगरी दी बदौलत ऐ। और में तुसेंगी एह् चीज सनाना चाहगा कि सुरेश कुमार होरें अज्ज तक दा जिन्ने बी भजन गाए, जिन्नियां बी एल्बमां इ'नें कड्ढियां, ओह्दे बिच ज्यादातर इंदियां एल्बम्स जेह्ड़ियां न, ज्यादातर भजन जेह्ड़े न इंदे, ओह् मां बोली डोगरी दे बिच गाए गेदे न। ते सुरेश कुमार जी, अज्ज थुआढ़े कन्नै असें बहुत सारी चर्चा करनी ऐ। जरूर। बड़े सारे सवाल जेह्ड़े न, ओह् साढ़े थुआढ़े कन्नै न कि तुस किस तरीके दे कन्नै इस खेतर दे बिच आए, तुसें किस तरीके दे कन्नै इस खेतर दे बिच आनियै इन्नी ज्यादा शोहरत हासिल कीती, क्योंकि बहुत कठिन इक एह् कार्य ऐ। जी, जी। एह् ओह् कार्य ऐ कि जेह्दे बिच इंसान गी दिन रात अथक प्रयास करना पौंदा ऐ, और तुसें अपनी मेहनत गी किस तरीके दे कन्नै कीता, एह् सारे प्रश्न जेह्ड़े न अज्ज असें थुआढ़े कन्नै करने न। लेकिन में तुसें गी एह् चीज आखगा कि तुस अज्ज साढ़े इस मंच दे उप्पर आए ओ। अस बड़े दिनें दा प्रयास करा करदे हे कि तुस साढ़े मंच दे उप्पर आओ और साढ़े कन्नै गल्लबात सांझी करो, ताकि साढ़े दर्शक इस गल्ल गी जानी सकन और थुआढ़े कोला दा कुछ अच्छा संदेश लेई सकन। ओह् दर्शक जेह्ड़े गायन दे खेतर दे बिच प्रयास करा करदे न, प्रयासरत न, और जिनेंगी कोई मंच नहीं मिलदा ऐ, ओह् किस तरीके दे कन्नै अपनी अग्गें दी जेह्ड़ी ऐ कार्यशैली गी करन, ते ओह् बी संदेश तुसें देना ऐ। ते हून सवालें दा सिलसिला जेह्ड़ा ऐ, में आखगा कि उसी अस शुरू करने आं, ताकि साढ़े दर्शक बेसब्री कन्नै जेह्ड़ा ऐ थुआढ़ा इंतजार करा करदे न। ते सुरेश जी, तुस एह् चीज सनाओ असेंगी, सारें कोला पैह्ला सवाल जेह्ड़ा थुआढ़े कन्नै ऐ कि थुआढ़ा जन्म स्थान, ओह् मिट्टी असेंगी सनाओ जिस मिट्टी दे बिच तुसें जन्म लैता, और माता पिता जिनें तुसेंगी जन्म देइयै इस धरती दे उप्पर एह् कार्य अज्ज जेह्ड़ा तुस करा करदे ओ, एह् करने योग्य बनाया। और ओह्दे बाद सब तो बड्डा सैह्योग होंदा जीवन संगनी दा, अर्धांगिनी, जीवन संगनी, ते ओह् थुआढ़ी पत्नी जी, उं'दा नांऽ तुसें सनाना, और उं'दे कन्नै गै थुआढ़े परिवार दे बिच थुआढ़े बच्चे किन्ने न, किस तरीके दा घर दा माहौल ऐ, एह् तुसें पूरे दा पूरा विवरण जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें गी देओ। सारें कोला पैह्ले जन्म स्थान जेह्ड़ा ओह् तुसें सनाना। जी संदीप जी, अगर में गल्ल करां मिट्टी दी, जी। ते मिट्टी साढ़ी डुग्गर दी गै। जी, जी, जी। जम्मू कश्मीर दी धरती अस सांझी गै आखी सकने आं। जी। पर मेरा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ ओह् डिस्ट्रिक्ट उधमपुर, जी। जिब नीली नाला दा। जी। और मेरे पिता जी स्वर्गीय श्री अमरनाथ जी और मेरी माता जी श्रीमती तारो देवी जी। जी। और मेरी मैरिज जेह्ड़ी होई दी ऐ ओह् लोकल च गै, उधमपुर च गै। मीना कुमारी मेरी धर्म पत्नी दा नांऽ ऐ। जी। और दो मेरे बेटे न, आयुष और माही। और उं'दा बी म्यूजिक च थोह्ड़ा थोह्ड़ा रुझान ऐ। अग्गें दिक्खो परमात्मा दी केह् मेह्र होंदी ऐ, केह् किरपा होंदी ऐ। सुरेश जी, गल्ल एह् ऐ। हां, थुआढ़ी गल्ल टकोंदी ऐ। में तुसेंगी एह् गल्ल दस्सां, तुसें आखेआ कि उं'दा केह् सैह्योग ऐ तुसेंगी। जी, जी। गल्ल करां में म्यूजिक दी, ते म्यूजिक गी लेइयै मेरे घर दी मिगी बड़ी सपोर्ट ऐ। मेरा मन करदा, अगर में रातीं अगर में 10 बजे घर पुज्जना कुतै, मेरा मन करदा कि नेईं, में गाना गां हून रातीं 11 बजे, 12 बजे, मिगी ओह्दी बजह कन्नै कोई रोक टोक निं ऐ कि मिगी घर आह्ले निं आखदे हैन कि सानूं सौन दे जां तूं सानूं इरिटेट करा ना। ऐसा कुछ निं ऐ। इवन के अगर में रातीं रियाज करना, में अगर चाह् पीनी होऐ ते मिगी ओह् बी टाइम सिर मिलदी ऐ। और म्यूजिक गी लेइयै मिगी बहुत हैल्प ऐ मेरे परिवार दी, जेह्दी बजह कन्नै अज्ज मेरा जेह्ड़ा थोह्ड़े बहुत लोक जेह्ड़े मिगी ओह् जानदे न। सुरेश जी, एह् थुआढ़ी खूबी जेह्ड़ी ऐ, एह्दे कोला दा अस वाकिफ आं कि आखदे न कि जेह्दे अंदर कोई खूबी होंदी ना, ओह् कदें बी अपने आप गी बड़ा उच्चा निं दसदा, और ओह् थुआढ़े बिच इक बड़ी बड्डी खासियत ऐ। तुस इक ओह् फले फुल्ले दे बूह्टे ओ कि जेह्ड़ा अपना फल जेह्ड़ा ऐ ओह् सारें दे बिच बंडी ओड़दा, लेकिन कदें ओह् फलदार बूह्टे गी जेह्ड़ा घमंड निं होंदा कि मेरे उप्पर इन्ना फल ऐ। ते तुस ओह् आखा करदे ओ कि कुछ लोक मिगी जाना करदे न। ते सुरेश जी, एह् थुआढ़ी गल्ल बड़ी बड्डी ऐ, तुसेंगी कुछ लोक निं जाना करदे। अज्ज तुसेंगी पूरा प्रदेश के पूरा भारत वर्ष जेह्ड़ा ऐ ओह् जाना करदा ऐ। अज्ज अस सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै तुसेंगी दिक्खने आं जां मीडिया दे माध्यम दे कन्नै तुसेंगी दिक्खने आं कि थुआढ़ियां एल्बमां जेह्ड़ियां न, बहुत सारियां एल्बमां थुआढ़ियां जेह्ड़ियां अज्ज दिक्खने गी असेंगी मिला करदियां, जिनेंगी अस दिक्खा करने आं कि उ'नेंगी मिलियंस दे बिच जेह्ड़े न व्यू बज्जे दे न। जी, जी, बिल्कुल। मिलियंस दे बिच लोकें उ'नेंगी दिक्खेआ ऐ और उ'नेंगी सराहेआ ऐ कि इस इस गायक ने कुछ मां बोली दे लेई कीते दा ऐ। इस गायक ने मां बोली दे सम्मान दे बिच इक ऐसा कार्य कीता ऐ जेह्दी साढ़े प्रदेश गी बड़ी जरूरत ही, साढ़े इस डुग्गर प्रदेश गी बड़ी जरूरत ही। ते तुसें अपने माता पिता दे बारे च सनाया और तुसें सनाया कि पिता जी थुआढ़े जेह्ड़े न ओह् स्वर्गवास, तुसें सनाया, ते साढ़ी तरफ दा उ'नेंगी श्रद्धांजलि ऐ उस परम पिता परमेश्वर दे अग्गें कि परमेश्वर उ'नेंगी अपने चरणें दे बिच स्थान देऐ। और परमेश्वर दे अग्गें इक होर विनती ऐ कि इं'दे पिता जी दा बी आशीर्वाद जेह्ड़ा ऐ इं'दे उप्पर सदा लेई बने दा र'वै, ताकि जिस सफलता दे कन्नै एह् अज्ज चला करदे न, उस्सै तीव्र गति दे कन्नै इं'दी सफलता जेह्ड़ी ऐ ओह् दिन दुगनी रात चुगनी चलदी र'वै। एह् अस परम पिता परमेश्वर दे अग्गें विनती करने आं ते चर्चा गी अग्गें बधाने आं। सुरेश जी, कि सब तो पैह्ले इक सवाल जेह्ड़ा साढ़ा थुआढ़े कन्नै ऐ कि थुआढ़ा बचपन जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें सनाया कि नीली नाला दे बिच बीतेआ। जी। नीली नाला ग्रां जेह्ड़ा ऐ, एह् जिब थाती दा इक बड़ा प्रचलित ग्रां ऐ। जी, जी। और अज्ज में एह् चीज आखगा तुसें कि अज्ज ज्यादा प्रचलित ऐ। हां जी। क्योंकि उन्नति दे लिहाज कन्नै बी दिक्खेआ जा ते थुआढ़ा जेह्ड़ा नीली नाला ग्रां ऐ, उत्थै हून पिछले दिनें कालेज बगैरा बी खु'ल्ली गेआ, होर बी बड़े सारे अदारे जेह्ड़े न सरकारी उत्थै खु'ल्ला करदे। ते फिर सब तो बड्डी उन्नति उत्थै एह् ऐ कि उत्थै सुरेश कुमार जी जैसा इक हीरा ऐ, जेह्दी बदौलत नीली नाला दा नांऽ इसलै जेह्ड़ा ऐ ओह् गुंजायमान ऐ। ते जेह्ड़ा उत्थै नीली नाला इक मंदर ऐ। जी। में एह् चीज नोट कीती कि उस मंदर च जिसने बी कोई सच्चे मनै कन्नै सेवा कीती, जी, माता रानी ने बड़े भाग लाए उसी। और में बी उं'दे बिच्चा दा इक आं जिसने उस मंदर च सेवा, और अज्ज बी सेवा करा ना, जद तक मेरे साह् चलङन उस मंदर च सेवा करनी। और मेरे स्हाब कन्नै जिन्ने बच्चें बी उत्थै सेवा कीती, ओह् माता रानी ने उ'नेंगी कुतै ते कुतै पजाया। एह् ते गल्ल बेहतर ऐ। में एह् चीज आखना चाह्न्नां कि जेह्दे कंठ दे बिच सरस्वती वास करदी ऐ, जिस बी शख्स दे कंठ दे बिच सरस्वती वास करदी ऐ, ते ओह्दे उप्पर बहुत बड्डा मां दा आशीर्वाद होंदा, माता रानी दा आशीर्वाद होंदा, और तुस ओह्दी जींदी जागदी इक, में आखां कि इक सबूत ओ पूरे प्रदेश दे अग्गें, पूरे देश दे अग्गें। ते सुरेश कुमार जी, साढ़े बड़े सारे दर्शक जेह्ड़े न, इसलै इस लाइव वीडियो दे उप्पर आई चुके दे न। में आखगा कि इसलै तक साढ़े 100-150 गी क्रॉस करी चुके दे साढ़े दर्शक, और इक्कै डिमांड आवा करदी ऐ कि पैह्ले शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् सुरेश कुमार जी हुंदे कोई इक बड़े खास भजन कोला होऐ, जिसी एह् अपना बड़ा खासो खास भजन जेह्ड़ा ऐ समझदे न, ओह्दे कोला दा शुरुआत कीती जा। ओह्दे बाद जेह्ड़े अगले प्रश्न थुआढ़े कोला पुच्छे जाङन। सुरेश कुमार जी, कोई इक भजन जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें दे अनुरोध दे उप्पर जेह्ड़ा तुसें सनाना ऐ। में कोशिश कीती कि मेरा हर भजन खास होऐ। जी, जी। और में जिन्ने बी भजन गाए, मेरी कोशिश रेही कि ओह् भजन लोकें दा इक लोकप्रिय भजन होई जा। जी, जी। जेह्दे च बड़े सारे में भजन गाए। इक में आरती गाई ही चंडी माता दी, ओह् सब तों पैह्ली मेरी ओह् एल्बम आई ही, और उस आरती गी मेरे ख्याल च 7 मिलियन दे आसपास लोक शायद सुनी होने, इसलै तक में क्लियर निं आखी सकदा, पर 7 मिलियन दे आसपास ऐ, मींस कि 70 लक्ख। और इक में विदाई गाई ही, आई गेआ बेला छोड़ी देना मचेल, तेरा विछोड़ा माए कि'यां जरां, 2.5 मिलियन उसगी बी होई ऐ। मुबारक। ते केह्ड़ा भजन तुस, जेह्ड़ा भजन आखगे में सनाई देना तुसेंगी। सर, गल्ल एह् ऐ कि अस थुआढ़ी आवाज दे मुरीद आं, और साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् थुआढ़ी आवाज दे मुरीद न, और तुस जेह्ड़ा बी भजन सनागे, इक कोला इक थुआढ़ा खास भजन ऐ। अस एह् चीज आखना चाह्न्ने कि जिसी तुस सब तो ज्यादा उप्पर समझदे ओ, ओह् भजन सारें कोला पैह्ले तुस सनाओ। अग्गें ते असें एह् सिलसिला जारी रक्खना ऐ कि इक इक करियै असें भजन इक भजन सुनाना जेह्ड़ा मेरा बड़ा, मेरा पसंदीदा भजन ऐ ओह्। तेरा हिरख बलांदा मां, अस दर तेरै टुरी आए। हिरख बलांदा मां, अस दर तेरै टुरी आए। गल्ल दिलै दी तुगी सनानी मां, गल्ल दिलै दी तुगी सनानी, सोहनेआ तूं मेरी माए। तेरा हिरख बलांदा मां, अस दर तेरै टुरी आए। बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर। और में तुसें एह् चीज सनाई देआं कि साढ़े जेह्ड़े दर्शक दिक्खा करदे न, उ'नें बी इस्सै भजन दी सारें कोला पैह्ले डिमांड कीती दी ही, तेरा हिरख बुलांदा मां। जी, जी। ते दिक्खो कि में एह् चीज आखना चाह्न्नां कि किस कदर थुआढ़े कन्नै साढ़े दर्शक जुड़े दे न, अज्ज डुग्गर प्रदेश जुड़े दा ऐ, ते तुसें गी बहुत मुबारक ऐ। ते अग्गें बी इ'यै नेहा भजनें दा सिलसिला जेह्ड़ा ऐ, ओह् लगातार असें चलाना ऐ, लेकिन ओह्दे बिच गै कुछ प्रश्न जेह्ड़े बड़े जरूरी न, ओह् थुआढ़े कोला असें पुच्छने न। सारें कोला पैह्लें तुस एह् सनाओ कि थुआढ़ी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी शुरू होई, ओह् कुद्धर दा होई? जिस टाइम साढ़ी शिक्षा शुरू होई, उस टाइम गौरमेंट स्कूल होंदे हे ज़्यादा। जी। प्राइवेट स्कूल नेईं हे होंदे, गौरमेंट स्कूल गै होंदे हे। गौरमेंट हाई स्कूल बडोला, उत्थुआं दा मेरी मैट्रिक तक होई। ओह्दे बाद में जेह्ड़ी 10+2 कीती, ओह् में कीती गढ़ी थमां। जी। हायर सकैंडरी स्कूल गढ़ी थमां। जी, जी, जी। ते एह् थुआढ़ी प्राथमिक शिक्षा तुसें सनाई कि बडोला थमां दा होई। जी, जी। ते इक सवाल बनदा ऐ सुरेश जी, कि थुआढ़ा बचपन जेह्ड़ा बीते दा ऐ, ओह् किस किस्म दा? अज्ज अस दिक्खने आं कि थुआढ़ा एड्डा बड्डा कार्य करने दे बाद बी थुआढ़े चेहरे दे उप्पर इक निम्मी निम्मी मुस्कान होंदी। दिक्खो जी, बचपन जेह्ड़ा ओह् भुलाया निं जाई सकदा। जी, जी। बचपन जेही मौज में आखना कि ओह् कदें निं मिली सकदी। बिल्कुल। क्योंकि उस टाइम आदमी इक बिल्कुल बच्चा फ्री होंदा, उसी किसे चीज दी कोई टैंशन निं होंदी। जि'यां जि'यां बच्चा बड्डा होंदा, मैरिज होंदी जां जिम्मेवारियां सिरै पर पौंदियां, फिर ओह्दी जिंदगी टैंशनां बी होई जंदियां थोह्ड़ियां जेहियां। लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ी स्कूल लाइफ जेह्ड़ी होंदी ऐ ना, ओह्दे जेही कोई मौज आह्ली लाइफ निं होंदी कोई बी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और में तुसेंगी दस्सां कि मिगी स्कूल टाइम मेरे दो तिन्न दोस्त हे, इक मेरा दोस्त हा सुशील, अच्छा। इक हा तारिफ हुसैन। अस कट्ठे बैठदे होंदे हे, इक डैस्क उप्पर बैठदे हे अस कट्ठे। असेंगी इन्नी मार असेंगी ओह्दे उप्परा, पढ़ाई उप्परा निं पेई, जिन्नी असेंगी हस्सने उप्परा पेई। केई बारी क्लास च कोई उ'ऐ जेही गल्ल होई जंदी ही ते ओह् हास्सा थोह्ड़ी देर आस्तै होंदा हा केइयें दा, लेकिन साढ़ा ओह् रैगुलर गै चलदा रौंह्दा हा और उस हस्सने दी बजह कन्नै सानूं बड़ी डांट पौंदी ही। ते ओह् केईं बचपन दियां गल्लां याद औंदियां जदूं दोस्त मिलदे न पराने। बिल्कुल, बिल्कुल। फिर ओह् परानियां यादां ताजियां होई जंदियां। बिल्कुल। और एह् ऐ कि ओह् जेही लाइफ निं। सुरेश जी, एह् इक सवाल थुआढ़े कन्नै अस जेह्ड़ा करना चांह्दे हे, ओह्दा तुसें जवाब देई ओड़ेआ कि तुसें गी दिक्खियै में एह् चीज आखना कि अज्ज डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह् बी हसदा ऐ, ओह् बी मुस्कांदा ऐ थुआढ़े भजनें दे माध्यम दे कन्नै। और थुआढ़ी इक जेह्ड़ी पर्सनैलिटी ऐ, थुआढ़ा जेह्ड़ा इक, में एह् चीज आखना कि लोकें दे सामनै जिसलै तुस औंदे ओ ते लोकें दे अंदर इक नमीं उमंग जागदी ऐ कि अज्ज सुरेश कुमार जी ने कुछ नमां जेह्ड़ा ऐ साढ़े लेई लेइयै आए दे होने। ते ऐसी शख्सियत ओ तुस। ते तुसें सनाया कि बडोला दे बिच थुआढ़ी जेह्ड़ी ऐ प्राथमिक शिक्षा शुरू होई। जी। समझ लैओ कि तुस पैह्ली कोला दा लेइयै 10वीं तक बडोला हाई स्कूल दे बिच पढ़े ओ। जी, जी। ते ओह्दे बाद 10+2 तुसें जेह्ड़ी ऐ ओह् गढ़ी हायर सकैंडरी दा कीती। ते सारे दर्शक सवाल उप्पर सवाल जेह्ड़ा ऐ ओह् थुआढ़े कन्नै करना चांह्दे न। एह्दे कन्नै गै इक सवाल होर ऐ सुरेश जी, कि असें जेल्लै थुआढ़े बारे च पता कीता जां असेंगी अपने तौर दे उप्पर पता ऐ, ते अस अपने दर्शकें गी सनाना चाह्न्ने आं कि तुस स्वास्थ्य विभाग दे बिच बी कार्यरत ओ। जी, बिल्कुल। स्वास्थ्य विभाग दे बिच बी कार्यरत ओ और अपना कार्य जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा अनुशासन च करदे ओ। अज्ज बी जिसलै में तुसें गी काल कीती ते तुसें आखेआ कि में संदीप जी बिल्कुल हून गै घर पुज्जेआ ऐ। जी, बिल्कुल, बिल्कुल। ते तुस अपने उस डिपार्टमेंट चा छुट्टी करियै ते अपने घर पुज्जे दे हे और पूरे अनुशासन दे मताबक तुसें असेंगी पूरे 7:30 बजे काल कीती कि हां, हून में घर पुज्जी आं। जी। ते तुस एह् चीज सनाओ कि अपने गायन गी और अपने इस डिपार्टमेंट दे कार्य गी तुस दोनें गी किस तरीके दे कन्नै चलांदे ओ? बहुत मुश्कल होंदा ऐ। बड़ा मुश्कल होंदा, लेकिन एह् ऐ कि मैनेज करना पौंदा। होई सकदा केई बारी कोई जेह्ड़ा साथी होऐ, ओह्दियां कोई दो तिन्न ड्यूटियां करने पौन, फिर ओह् मेरी जगह ड्यूटी करै। फिर ओह्दे बाद जदूं में छुट्टी करियै घर औन्ना, फिर मेरी कोशश होंदी कि मिगी जेह्ड़ा टाइम मिलै, ओह् टाइम में अपने रियाज करां। बिल्कुल। अपने कम्म पासै ध्यान देआं। ओह्दे बिच टाइम कड्ढियै में जेह्ड़ा, संगीत ते इक समुंदर ऐ, एह्दे बिच्चा अगर सानूं इक कतरा बी नसीब होई जंदा ना, समझो बहुत बड्डी उपलब्धि ऐ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और फिर ओह्दे बाद में जम्मू, मेरे गुरु जी न, उं'दे कोल बी में जदूं जदूं मिगी टाइम लगदा ते में बिच बिच उं'दे कोल जाइयै बी उं'दे कोला सिक्खना, उं'दे चरणें दी सेवा करना, उं'दा बड़ा सारा आशीर्वाद मिलदा। और एह् ऐ कि एह् टाइम थोह्ड़ा जेहा एडजस्ट करना पौंदा, लाइफ चलानी होऐ ते। सुरेश जी, गल्ल एह् ऐ कि जिस बड़े सारे मैह्कमे न, बहुत सारे मैह्कमे न जिं'दे बिच कम्म घट्ट होंदा, लेकिन जिस मैह्कमे दे बिच तुस लग्गे दे ओ, उस मैह्कमे दे उप्पर लोकें दा जीवन जुड़े दा होंदा। जी, बिल्कुल। लेकिन अस दिक्खने कि तुस दोनें कम्में गी बखूबी नभांदे ओ। बखूबी। तुसें कदें अपने इस गायन गी घट्ट नहीं होन दित्ता, और तुसें कदें हैल्थ, जेह्ड़ा थुआढ़ा स्वास्थ्य मैह्कमा ऐ, ओह्दे बिच बी तुस बराबर अपना टाइम दिंदे ओ। ते में एह् चीज सारे दर्शकें गी आखगा कि इक बड़ा बड्डा संदेश ऐ कि जिंदगी दे बिच अनुशासित होगे ते कामयाबी जेह्ड़ी ऐ, ओह् मिलना निश्चित होंदी। एह् तुस सुरेश कुमार हुंदे कोला दा सिक्खी सकदे ओ कि सुरेश कुमार होरें बहुत ही मेहनत करियै अपने गायन गी बी प्रसिद्ध कीता और अपने स्वास्थ्य विभाग दे बिच बी अपना नांऽ कमाया। अज्ज पूरा डिपार्टमेंट इं'दे कार्य गी इक बहुत बड्डी सिफत दिंदा ऐ और मिसालां दिंदा ऐ सुरेश कुमार हुंदियां। ते तुसें गी बहुत बड्डी मुबारक ऐ इस गल्ल दी बी। शुक्रिया। ते सुरेश कुमार जी, एह् ते थुआढ़े कार्य दी गल्ल होई कि तुस स्वास्थ्य विभाग दे बिच कार्य करदे ओ। जी। और सारे कोला बड्डा कार्य जेह्ड़ा थुआढ़ा ऐ, ओह् ऐ गायन दा खेतर, जेह्दे बिच तुसें प्रसिद्धि हासल कीती दी ऐ, शोहरत हासल कीती दी ऐ, बुलंदी हासल कीती दी ऐ। लेकिन अस तुसें गी एह् पुच्छना चाहगे कि एह् गायन दा खेतर जेह्ड़ा तुसें चुनेआ, एह् थुआढ़े अंदर कोई सोच बचपन थमां ही जां कोई जवानी च आने दे बाद थुआढ़े अंदर एह् आह्ला जेह्ड़ा इक नमां शौक जागेआ? दिक्खो जी, गाना जेह्ड़ा होंदा, ओह् परमात्मा दी तरफ दा होंदा। जी। उस परमात्मा दी जिन्ने तक मेह्र नेईं होऐ, उन्ने तक गाना बड़ा मुश्कल कम्म ऐ। ओह्दे बाद फिर जदूं कोई गुरु मिली जा इस लाइन च, तो फिर सुनने पर सुहागे आह्ली गल्ल होई जंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। और में बचपन दा गांदा हा। में जदूं, मिगी अजें बी याद ऐ, में तीसरी क्लास च पढ़दा हा। मेरे फादर साहब सिविल डिफेंस च नौकरी करदे हे। उत्थै उं'दी कोई आर्केस्ट्रा टीम थी। उत्थुआं उ'नें कोई देश, उ'नें दिनें स्कूलें च चलदे, जदूं कोई बी फंक्शन होना जां शनिवार कोई जल्दी छुट्टी करनी ऐ ते ओह्दे बिच कोई गाने दा जां बच्चें दा कोई एंटरटेनमेंट दा कुछ ना कुछ होंदा हा। तो ओह् देश भक्ति गीत उ'नें मिगी लखाई आह्नी देने उत्थुआं दा। फिर ओह् जदूं स्कूल च में पैह्ली बारी गीत गाया, मिगी लगदा कि 26 जनवरी दा कोई प्रोग्राम था, ओह्दे च में ओह् देश भक्ति गीत गाया ते ओह्दे बाद स्कूल च पता होई गेआ कि एह् बच्चा गांदा। फिर जदूं बी कोई फंक्शन होना ते उ'नें मेरा नांऽ जरूर बोलना सारें कोला पैह्लें कि एह् गांदा। और उ'नें दिनें कोई एह् निं हा, डर निं हा, शर्म निं ही, गाई जंदे हे। और ओह् मेरे बचपन दा हा, ओह् मेरे बिच जज्बा। ओह्दे बाद च फिर में बिच थोह्ड़ा बहुत गाना गांदा रेहा। गाना में सुनेआ बहुत, बड़ा गाना सुनेआ में, हर तरह दा गाना सुनेआ। और फिर जि'यां दुर्गा मंदर दी गल्ल में कीती, उस मंदर च भंडारा होंदा हर साल, उत्थै जा कीर्तन होंदा दिनें, बड़े अच्छे अच्छे कलाकार उत्थै गाइयै जंदे हे। और में बी अपनी कुसै सेवा च लग्गे दा होंदा हा, मेरे दोस्त कुछ आखन लगे कि सुरेश गांदा, स्कूल गांदा रेहा, इसी कोई भजन गवाओ। फिर में केह् कीता, उत्थै इक भजन गाया। ओह् साढ़े उत्थै, अपने उधमपुर गढ़ी दे न, अशोक शर्मा और शोशा जी आखदे न इ'नेंगी। जी, जी। उ'नें जदूं ओह् मिगी बलाया स्टेज उप्पर ते में डरे दा गेदा गेआ उत्थै। में केह् कीता कि मिगी पता निं हा कि में केह् सुर सर लैना पौंदा जां कोई, में सिक्खे दा निं हा। उ'नें मिगी आखेआ कि तूं शुरू कर। जेह्ड़े उत्थै कीबोर्ड प्ले करा दे, उस्ताद श्री सुरेंद्र गुड्डी जी, बहुत ही अच्छे साढ़े उधमपुर दे, ओह् बड़े सुरीले आर्टिस्ट न। उ'नेंगी में अपना पैह्ला गुरु मन्नना। उ'नें मिगी बाकायदा, उ'नेंगी पता हा कि इस बच्चे दे गले दी केह्ड़ी रेंज ऐ। उ'नें मिगी उ'ऐ प्रापर सुर दित्ता और में ओह् गाना, भजन उत्थै गाया। बड़ा पसंद कीता उ'नें। फिर अशोक होरें मिगी आखेआ कि तूं मिगी अपना फोन नंबर दे ते मेरा कुतै बी जागरण होग ते में तुगी बलाई लैगा। फिर में उं'दे कन्नै कन्नै जंदा रेहा। गाया भामें में घट्ट होग, लेकिन में बड़े बड़े सुरीले लोकें गी उत्थै सुनेआ और उ'नेंगी में फालो कीता। मिगी पता हा कि जेह्ड़ा सुरीला, उसगी में ज्यादा फालो करदा हा। बिल्कुल। और उ'ऐ नतीजा कि अज्ज मेरे जेह्ड़े कोई सुर च थोह्ड़ी बहुत बरकत ऐ, ओह् ओह्दी बजह कन्नै। सुरेश जी, बहुत मजा आवा करदा थुआढ़े कन्नै गल्ल करदे। और में एह् चीज सनाना चाहगा कि तुस इक मिसाल ओ उ'नें गायकें आस्तै जेह्ड़े ग्रां दे बिच गा करदे न और मंजिल गी तलाश करा करदे न, मंच दी तलाश करा करदे न। ते में उ'नें सारे गायकें गी आखगा कि थुआढ़े सामनै इक ऐसी शख्सियत बैठी दी न जिनें अथक प्रयास कीता और बहुत मेहनत दे कन्नै इस मंजिल तक पुज्जे न। इसलेई तुस मेहनत करदे रवो, थुआढ़ा जेह्ड़ा फल ऐ ओह् निश्चित ऐ। ओह् उस परम पिता परमेश्वर दे हत्थ ऐ, ओह्दा मिलना तुसें गी निश्चित ऐ, लेकिन ओह्दे लेई तुसें गी अपना समां जेह्ड़ा ऐ ओह् जरूर लाना पौना ऐ। ते सुरेश जी, गायन दी गल्ल चला करदी ऐ ते दर्शकें दा जेह्ड़ा ऐ, में एह् चीज आखना चाह्न्नां कि इसले तक तुस अगर दिक्खो, साढ़े दर्शकें दा इक बहुत बड्डा हजूम साढ़े कन्नै जुड़ी चुके दा ऐ। और इक्कै डिमांड जेह्ड़े दर्शक करा करदे न कि भजन जेह्ड़ा ऐ ओह् कन्नै कन्नै चलना चाहिदा, कन्नै कन्नै भजन जेह्ड़ा ऐ ओह् चलदा र'वै, ताकि इक आनंद जेह्ड़ा ऐ ओह् बरकरार र'वै। गल्लें दे कन्नै कन्नै, चर्चा दे कन्नै कन्नै भजन जेह्ड़ा ऐ ओह् तुसें दर्शकें गी सनाना ऐ, इक भजन अपना। हां जी, में अपने गाए दे सनांग भजन। में डोगरी में बड़े सारे भजन गाए। में राइटरें दी गल्ल करां अगर, क्योंकि इत्थै बैठा दा अगर में राइटरें दा नांऽ निं लेआ जिंदे लिखे दे में भजन गाए, बिल्कुल, बिल्कुल। ते ओह् बी इक नाइंसाफी होनी। जां जिंदे कोला में म्यूजिक कराया, में उं'दा नांऽ लैना बी मुनासब समझगा। बिल्कुल, बिल्कुल। सारें कोला पैह्ली मेरी इक एल्बम आई ही, ओह् में पंजाबी च गाई एल्बम। जोत जगदी नूरानी ऐ, बिच मचेलां दे बैठी मेरी मिंदलां दी रानी ऐ। भाशा, चलो, में निं आखदा कोई भाशा माड़ी ऐ, हर भाशा अपनी अपनी जगह इक बड़ी अच्छी ऐ, लेकिन मेरी मां बोली जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी ऐ। और मिगी निं लगदा कि जिन्ना प्यार मां करी सकदी ऐ उन्ना कोई होर करी सकदा। और एह् मेरा मन्नना ऐ। ओह् में पंजाबी एल्बम कीती सारें कोला पैह्लें, और ओह्दे बाद च ओह् एल्बम जेह्ड़ी ही ओह् लिखी ही सरंगा बटालवी जी, बड़े अच्छे राइटर न साढ़े उधमपुर दे। ओह् मैक्सिमम पंजाबी गै लिखदे न, हैन गै पंजाब दे न, उ'नें पंजाबी गै लिखना। ओह् एल्बम बी मेरी बड़े अच्छे ओह्दे भजन गे काफी। आरती जेह्ड़ी में ओह्दे च गै गाई ही, जेह्दी 7 मिलियन होएआ। ओह्दे बाद देवेंद्र ठाकुर जी बड़े सुलझे दे, बड़े अच्छे राइटर साढ़े उधमपुर दे, उं'दे लिखे दे में बड़े सारे भजन गाए। चंडी माता आई गेदे अस तेरे द्वार, अज्ज सारी दुनिया भुलाई ऐ, जुग जुग जिए तेरा कुलवीर लाल, जिस तेरी यात्रा चलाई ऐ। ओह्दा में इक भजन सुनाना तुसेंगी। ओ चंडी माता आई गेदे अस तेरे द्वार, अज्ज सारी दुनिया भुलाई ऐ। जुग जुग जिए तेरा कुलवीर लाल, जिस तेरी यात्रा चलाई ऐ। यात्रा निं चलदी तां असें कि'यां औना हा, पता नेईं किन्ने चिर तड़पदे रौह्ना हा। ओ किन्ने घर तारी छोड़े, कीता ऐ कमाल, इ'यै उं'दी नेक कमाई ऐ। जुग जुग जिए तेरा कुलवीर लाल, जिस तेरी यात्रा चलाई ऐ। और उस टाइम एह् म्यूजिक में कराया, जम्मू दे बड़े कमाल दे म्यूजिक डायरेक्टर न साहिल नाथ जी, नंबर 1 म्यूजिक डायरेक्टर न ओह्। और बहुत सारियां एल्बमां में उं'दे कोला कराइयां। ते एह् हा दविंदर ठाकुर हुंदा। ओह्दे बाद संजय विद्रोही जी, उ'नेंगी बी तुस जानदे होगे। ओह् अपनी दौनें अक्खीं नाल दिक्खी निं सकदे, पर हून मेरे जेह्ड़े बी भजन आवा दे, जिन्ने बी में भजन गा ना जां में कोई गीत गा ना, ओह् सारे दे सारे में संजय विद्रोही जी दे लिखे दे, में सारें कोला ज़्यादा गाए। और उ'नें बी बड़े कमाल दा लिखेआ, बहुत अच्छा लिखी दिंदे न ओह्। और हर म्हीनै मेरा इक नमां अपडेट कोई ना कोई जरूर तुसेंगी सुनने गी मिलग डोगरी। बिल्कुल। सुरेश जी, तुस जेह्ड़े बी भजन अपने सना करदे ओ, में एह् चीज आखां, ओह्दा सारे दा सारा रिजल्ट जेह्ड़ा ऐ कमेंट्स दे माध्यम कन्नै जेह्ड़े दर्शक असेंगी दस्सा करदे न। थोह्ड़ी देर बाद असें सारे दर्शकें दा बी स्वागत करना ऐ, लेकिन में सारे दर्शकें गी आखगा कि सारें कोला बड्डा कार्य जेह्ड़ा साढ़ा ऐ कि जेह्ड़ी आई दी शख्सियत ऐ, अस जिन्नी चर्चा उं'दे कन्नै करी लैचै और उं'दा सारे दा सारा जो उ'नें ज्ञान हासिल कीते दा ऐ, ओह् किस तरीके दे कन्नै कीते दा ऐ, ओह् सारे प्रदेश तक दा पुज्जै, एह् साढ़ा नैतिक फर्ज बनदा ऐ। ते सुरेश जी, गल्ल एह् ऐ कि अज्ज तुस बहुत बेहतर तरीके दे कन्नै इक बड्डा नांऽ तुसें इस डुग्गर प्रदेश दे बिच, भारत वर्ष दे बिच कमाए दा ऐ। और इक खेतर बी इक ऐसा ऐ जिसी अज्ज हर इक आदमी, हर इक इंसान जेह्ड़ा ऐ, बड़ा पसंद करदा ऐ। जी। क्योंकि गायन इक ऐसा खेतर ऐ कि मानसिक तौर दे उप्पर जिसलै इंसान थोह्ड़ा बी फ्रस्ट्रेट होग जां कोई परेशानी च होग, अगर ओह् थोह्ड़ा जेहा संगीत सुनी लैंदा ते ओह्दी सारी फ्रस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, सारी परेशानी दूर होई जंदी। दूर होई जंदी, दूर होई। और तुसें ओह् खेतर चुनेआ। अज्ज लोकें गी तुस मनोरंजित करा करदे ओ, लोकें दा मनोरंजन करा करदे ओ, लोकें दी फ्रस्ट्रेशन दूर करा करदे ओ अपने संगीत दे माध्यम दे कन्नै। और इक इन्ना बेहतरीन संगीत, इन्नी बेहतरीन शैली कुसै गुरु दे बगैर जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं हासिल होई सकदी। नेईं होई सकदी। ओह् थुआढ़ी गल्लें दे बिच बार-बार अपने गुरु जी दा जिक्र जेह्ड़ा ऐ, ओह् होआ करदा ऐ कि में उं'दे इक कर्ज गी निं भुल्ली सकदा। जी। ओह् सारा श्रेय तुस अपने गुरु जी गी देआ दे, ते अस बी उस महान विभूति दा नांऽ जेह्ड़ा सुनना चाह्न्ने आं, साढ़े दर्शक सुनना चांह्दे न कि इतना अच्छा ज्ञान तुसें गी देने आह्ली ओह् शख्सियत कु'न ऐ जि'नें सुरेश कुमार गी त्यार कीता? दिक्खो जी, में जि'यां पैह्ले बी जिक्र कीता कि सारें कोला पैह्ले जेह्ड़े सुरिंदर गुड्डी होर न, जदूं में कोई इक भजन गाना, उ'नें मिगी सुनना, ते क्योंकि ओह् बड़ा सुलझे दा गाने आह्ले हे और उ'नेंगी पता हा कि हून अज्ज में गाना, मेरे सामनै कोई बच्चा गाग ना, तो में उसी 2 मिंट च पहचानी सकना कि एह् बच्चा अग्गें जाइयै केह् करी सकदा, क्योंकि में इस मकाम बिच्चा निकलेआ। बिल्कुल। सुरिंदर गुड्डी होर न, उ'नें मिगी आखेआ कि उ'नेंगी में अपना पैह्ला गुरु मन्नना, एह् बी पक्की गल्ल ऐ। और उ'नें मिगी आखेआ कि तेरी आवाज़ अच्छी ऐ, अगर कुसै गुरु कोल जाएं ते जिंदगी च तुगी बड़ी अच्छी कामयाबी मिलग। फिर में चली गेआ, मेरे गुरु जी न, उ'नेंगी पूरा जम्मू कश्मीर निं बल्कि पूरा हिंदुस्तान जानदा। सारेगामा पा इक शो चलदा, लेकिन उस टाइम चलदा हा सारेगामा टीवी शो। मेरे ख्याल च 2010 दी गल्ल ऐ जां 9 दी ऐ, एह्दे आसपास उ'नें साढ़े जे एंड के च ओह् पैह्ले शख्स न जि'नें ओह् सारेगामा शो जित्ते दा। पूजनीय उस्ताद श्री सूरज सिंह जी, जिं'दे कोला में संगीत दी शिक्षा लैन्ना। जिन्नेआ कनेहा बी टुट्टेआ भज्जेआ मिगी औंदा, में पैह्ले बी आखेआ कि गाना बड़े दूर दी गल्ल ऐ। में उं'दे जेहा ते कदें गाई निं सकदा इस जन्म च, पर उं'दे जेही अगर में गल्लबात गै करी ओड़ां ना, ते समझो कि बहुत बड्डी गल्ल ऐ। और उं'दे जैसा गाना उ'नें, बहुत सारे गीत उ'नें गाए। रेडियो च अक्सर उं'दे गीत औंदे न, गज़लां उ'नें बड़ियां अच्छियां गाइयां। नेईं कर गोरिये मैलियां अक्खियां, कल परदेसियें टुरी जाना। बड़े अच्छे अच्छे गीत उ'नें गाए। लौह्का घड़ू चुक्क गोरिये, मेरे ख्याल च कोई ब्याह् फंक्शन कोई ऐसा निं होंदा जित्थै ओह् गीत बजदा निं ऐ, लौह्का घड़ू चुक्क गोरिये। ते उस परिवार थमां और उं'दे बच्चे जेह्ड़े, जिं'दी इक जोड़ी बड़ी अच्छी रेही लाकडाउन च, रूही जूही, घर बेहियै होई गेई बस, बो कदूं जाना तूं करोने आं। ओह् उस परिवार थमां मिगी गाना नसीब होएआ और अपने बच्चें आंह्गर ओह् मिगी प्यार करदे न और एह्दे कोला बड्डा होर मेरे आस्तै अच्छी गल्ल केह् होई सकदी ऐ? सुरेश जी, थुआढ़े गुरु जी, में केह् आखेआ करना कि सारे दर्शकें गी पता लग्गी गेआ कि इक महान हस्ती जम्मू कश्मीर के पूरे भारत वर्ष दी जेह्ड़े महान गुरु न इसलै इस संगीत खेतर दे बिच सूरज सिंह जी, साढ़ी तरफ दा बी उ'नेंगी नमस्कार ऐ, शत शत प्रणाम ऐ। साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, अगर ओह् साढ़े इस लाइव वीडियो गी दिक्खा करदे न जां बाद च दिखङन, ते में उं'दे चरणें दे बिच अपना सादर प्रणाम रखदे होई उ'नेंगी इक सनेहा देगा कि इक प्रयास ऐ। जी। गुरु जी, एह् इक प्रयास ऐ। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मां बोली डोगरी दे बिच कार्य करने दा, कि अस मां बोली डोगरी गी बोलियै सम्मान हासिल करा करने आं। मां बोली डोगरी गी बोली, अस मां बोली डोगरी दा, गुरु जी, कोई प्रचार नहीं करा करने, अस मां बोली डोगरी गी बोलियै सम्मान हासिल करा करने आं। और अगर तुच्छ प्रमाण मां बोली दे लेई अस कोई कार्य करा करने आं, ते थुआढ़े जे जेह्ड़े गुरु न, उं'दा आशीर्वाद साढ़े सिरे दे उप्पर ऐ। ते एह् इक साढ़ी तरफ दा उ'नेंगी प्यार भरा नमस्कार हा। ते सुरेश जी, गुरु जी दी गल्ल होई और उं'दे कोला तुसें ज्ञान हासिल कीता, उं'दे कोला दा एह् पूरी शिक्षा हासिल कीती। बड़ा, में उं'दियां बनाई दियां बड़ियां कंपोजिशनां गाना, तकरीबन जिन्ने बी में भजन गाना होन्ना, उं'दे बिच 97% जेह्ड़े भजन न, ओह् कंपोजिशनां मेरे गुरु जी ने बनाई दियां होंदियां। बाकायदा मिगी बड़ी सारी रिकार्डिंग च बी ओह् मेरे कन्नै जंदे न, ओह् समझांदे न, क्योंकि असेंगी नेईं इन्ना पता। ओह् समझांदे न, इ'यां निं, इ'यां गाना, इ'यां नेईं, इ'यां गाना। और खासकर तुस अगर मेरा गाए दा कोई बी भजन सुनगे ओ, जदूं दा में गुरु जी कोल जाना शुरू कीता, मिगी निं लगदा कि ओह्दे बिच में कोई लफ्ज बोलने दी कोई गलती कीती होग कि ओह्दे डोगरी भाव प्रूव कीते दा। और फोक दा में कीते दा, लोक गीत दा। गुरु जी कन्नै इक रेडियो दी रिकार्डिंग करने दा बी असेंगी मौका लग्गेआ। और खुशकिस्मती एह् समझो कि ओह् गीत बी मां बोली दे रिलेटड गै असेंगी गाने दा मौका लग्गेआ, सैगान दे रूप च जि'यां गांदे न दो, चार, पंज लोक कट्ठे होइयै। ते ओह् में तुसेंगी दो लाइनां जरूर उस गीत दियां सनाना, ओह् बड़ा गै शैल ऐ ओह्। जरूर। चौंगरें सैल्ले रुक्खें दी छां डोगरी, बोलदे शैह्र नग्गर ग्रां डोगरी, डोगरें दी एह् आत्मा डोगरी, डोगरें दी एह् आत्मा डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी। ओ दित्तू कविया ने कविता च गाया तुगी, राम धन होरें अग्गें बधाया तुगी। पंत मधुकर दी चलदी रेही लेखनी, तू लता जी दे होठें दी शोभा बनी। आया अठमें शड्यूलै च नांऽ डोगरी, मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी। एह् में पैह्ला गीत हा रेडियो च। इक होर हा, एह् गीत जेह्ड़ा ऐ संजय विद्रोही हुंदा लिखे दा ऐ और एह् कंपोजिशन मेरे गुरु जी दी ऐ। इक बड़े अच्छे सिंगर, राइटर, कंपोजर न श्री बृजमोहन जी। इक उं'दी लिखी दी इक कंपोजिशन, ओह् बी असें रेडियो च रिकार्ड कीती ही। अस लाल जवाहर भारत दे, अस देसै दे सरमाए आं, इस दे चरणें दी मिट्टी गी अस मत्थै लांदे आए आं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो एह् रेडियो च बी काफी, और कल्चर अकैडमी दे में कुछ प्रोग्राम कीते एह् गाने दी बजह कन्नै, भजन गाने दी बजह कन्नै। सुरेश जी, अज्ज अस धन्न धन्न होई गे आं कि तुसें किन्ना कम्म कीता ऐ मां बोली दे सम्मान दे बिच। और में एह् चीज आखा ना कि साढ़े पेज दा नांऽ ऐ मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, और तुसें सनाया ऐ, और में उस लखारी गी बी जिनें एह् लिखे दा ऐ मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी, ते उ'नेंगी बी अस अपने इस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा प्यार भरा नमस्कार करने आं कि कितने सुंदर शब्द जेह्ड़े उ'नें लिखे दे न और उतने ही कमाल तुसें अपने गीत दे माध्यम दे कन्नै गाए न। ते सुरेश जी, बहुत सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् होर बी डिमांड्स जेह्ड़ियां न थुआढ़े भजनें दियां करा करदे न, थुआढ़े गीतें दियां करा करदे न, लेकिन में सारे दर्शकें गी आखगा कि चर्चा जेह्ड़ी ऐ, चर्चा असें करनी ऐ और सुरेश कुमार हुंदे कोला दा पता करना ऐ, इक इक गल्ल, उं'दे अंदर छप्पे दे राज जेह्ड़े न, अज्ज खंगालने न असें, क्योंकि बहुत इक साढ़ी तमन्ना ही कि तुस साढ़े मंच दे उप्पर पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आओ, ताकि असेंगी पता लग्गै कि किस कदर तुसें मेहनत कीती ऐ, किस तरीके दे कन्नै तुसें मेहनत कीती ऐ। ते सुरेश जी, एह् कोई बी अगर मेहनत करदा ऐ, अगर कुसै बी मंजिल दे उप्पर कोई इंसान पुजदा ऐ, कुसै बी खेतर दे बिच, गायन दे खेतर दे बिच पुजदा ऐ, अगर कुसै खेल कूद दे खेतर दे बिच पुजदा ऐ, कोई बी, ते ओह् कुसै कोला दा प्रभावित जरूर होंदा। जी। ऐसा निं ऐ कि ओह् अपने मनै दे अंदर ओह्दे सिद्धे गै ओह् भाव आई गेआ। ओह् कुसै ना कुसै शख्स कोला दा प्रभावित होइयै ओह् खेतर चुनदा अपने लेई। ते अज्ज तुस इन्ने उम्दा कलाकार, इतने उम्दा तरीके दा तुस गा करदे ओ और पूरे डुग्गर प्रदेश दा मनोरंजन, पूरे भारत वर्ष दा मनोरंजन करा करदे ओ, थुआढ़े पिच्छे बी कोई ऐसी प्रभावशाली शक्ति होनी ऐ जेह्दे कोला तुसें प्रभावित होइयै एह् गायन दा खेतर जेह्ड़ा ऐ उसी पकड़ेआ और थुआढ़े मनै च आया कि में बी इस खेतर दे बिच अपनी किस्मत आजमानी ऐ। ते ऐसी कोई शख्सियत जेह्दे कोला तुस प्रभावित होए ओ, साढ़े दर्शकें गी जरूर सनाना। सारें कोला पैह्लें ते मिगी मेरे माता पिता दा बड़ा आशीर्वाद रेहा। मेरे पिता जी मेरे कोला गाना सुनदे हे अक्सर, लेकिन जेह्ड़ा गाने दे इस फील्ड च में प्रभावित जिं'दे कोला होएआ, ओह् श्री सुरिंदर गुड्डी जी न, क्योंकि ओह् बड़ा गै सुरीला गांदे हे। और में बी उ'नेंगी दिक्खियै सोचदा हा कि काश में कदें ऐसा गाई सकां, और अजें बी में एह् सोचना कि काश में कदें उं'दे जेहा गाई सकां, क्योंकि में भामें जिन्नी मर्जी मिगी कामयाबी मिली जा, जां जिन्ने मर्जी मिगी व्यू I जान, जां जिन्ने मर्जी मेरे भजन हिट चली जान, लेकिन जित्थूं में शुरू कीते दा, जेह्ड़ी ओह् में पौड़ी पौड़ी चढ़ी दी ऐ, में उस बेस गी निं कदें भुल्ली सकदा। और एह् मेरी आखरी साह् तक एह् चीज़ रौह्नी ऐ मेरे च कि में कदें उस चीज़ गी भुल्ली निं सकां। और श्री सुरिंदर गुड्डी जी न, जिं'दा गाना सुनियै में प्रभावित होएआ और मेरा बी मन कीता कि में बी एह् जेहा कदें गाई सकां। बहुत बधिया। असेंगी इक चीज एह् ऐ कि अज्ज असेंगी गर्व होआ करदा ऐ कि मेरा ग्रां जिब ऐ और मेरे ग्रां जिब थाती दे बिच थुआढ़े जेहा इक हीरा। में सारे दर्शकें गी इक चीज सनाई देआं कि अथक प्रयास दी बदौलत प्हाड़ चीरियै हीरा कड्ढेआ जंदा और इ'नें अथक प्रयास कीता इस खेतर दे बिच, तां जाइयै इ'नेंगी एह् मंजिल हासिल होई ऐ और साढ़े खेतर गी सुरेश कुमार जेहा हीरा मिलेआ ऐ। ते में एह् गर्व दी गल्ल जेह्ड़ी ऐ अपनी तरफ दा सारे दर्शकें गी सना करना ऐ। ते सुरेश कुमार जी, तुसें सनाया कि सुरिंदर गुड्डी हुंदे प्रभाव दी बदौलत उ'नेंगी दिक्खियै तुसें गाना शुरू कीता और इतना गाई ओड़ेआ, इतना गाई ओड़ेआ कि अज्ज पूरा प्रदेश थुआढ़े कोला प्रभावित होआ करदा ऐ। बड़े सारे नमें गायक जेह्ड़े न, ओह् थुआढ़े कोला दा प्रभावित होआ करदे न। अज्ज तुसेंगी व्यू अगर मिलेनियम व्यू आवा करदे न थुआढ़ी एल्बम्स गी, थुआढ़े भजनें गी, ते एह्दे बिच केह् आखदे, एह् सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा ऐ, एह् थुआढ़े गुरु जी गी और उस प्रभावशाली शक्ति गी जंदा ऐ कि जिसी दिक्खियै तुस प्रभावित होए। जी, बिल्कुल, बिल्कुल। अज्ज में एह् चीज आखना चाहगा कि कोई बचपन दा किस्सा बी तुसें असेंगी एह् सनाना कि जिसलै तुसें शुरुआत कीती, बचपन उसलै तक दा होना, क्योंकि अज्ज काफी समां होई गेआ तुसें एह् गांदे। जी। ते बचपन दा कोई किस्सा ऐसा सनाना कि जिसलै तुस पैह्ले बारी मंच दे उप्पर गे, क्या थुआढ़े अंदर कोई खौफ था, कोई डर था कि एह् इक मंच ऐ? अस एह् अपने उ'नें गायकें दे लेई सवाल ऐ कि जेह्ड़े अज्ज मंच दे उप्पर जाने कोला दा, आवाज बड़ी अच्छी ऐ, लेकिन मंच दे उप्पर जाने कोला दा थोह्ड़ा जेहा हिचक मसूस करदे न, थोह्ड़ा डर ऐ उं'दे अंदर। तुस सनाओ कि पैह्ले बारी जिसलै तुस मंच दे उप्पर चढ़े हे, थुआढ़े अंदर कोई डर खौफ था? डर ते होंदा गै जदूं इन्ने अच्छे सीनियर कलाकार सामनै गा दे होन और बड़े सुरीले लोक गा दे होन, फिर उं'दे सामनै जाइयै गाना। और मिगी जदूं में पैह्ली बारी स्टेज उप्पर गान लग्गेआ, में भजन गै गाया पैह्ली बारी बड्डी स्टेज उप्पर, और शिवरिंग होंदी ही, में कंबदा हा, मेरे हत्थ कंबदे हे, माइक निं ठीक कन्नै पकड़ोंदी, क्योंकि ओह् बड़े सुरीले लोक हे और इंस्ट्रूमेंट कन्नै गाना थोह्ड़ा मुश्कल कम्म हा, क्योंकि ओह् प्रापर सुर लैना। लेकिन ओह् कोई माता रानी दी मेह्र थी, दुर्गा माता दी, जेह्दी मेह्र कन्नै में ओह् उत्थै भजन गाया। और ओह्दे बाद मिगी जि'नें उंगली पकड़ियै मेरी कन्नै चलना सखाया, और में उं'दा देन सारी जिंदगी निं देई सकदा। अज्ज इस निक्के नेह् ग्रांऽ चा निकलियै जम्मू कश्मीर दा कोई कोना ऐसा निं ऐ जित्थै जाई में गाया निं ऐ। में हिमाचल च बी गाया, में पंजाब च बी इक दो जगह गाया, और श्रीनगर च जगराते निं होंदे हैन। कदें सुनेआ निं होना तुसें कि श्रीनगर च जगराते होंदे। में श्रीनगर च पंज जगराते करी आया, और ओह्दे बाद लास्ट च थोह्ड़े थोह्ड़े हालात खराब लग्गे, फिर जाना बंद कीता। लेकिन एह् भजन गाने दी जां डोगरी, ज्यादा में आखगा कि डोगरी गाने दी बजह कन्नै मिगी बड़ा प्यार, बड़ा आशीर्वाद मिलेआ पूरे डोगरें दा। जिन्ने बी डुग्गर वासी हैन साढ़े, इत्थै तक कि में अजें कल इक जम्मू गेदा कीर्तन च गाने वास्तै, उत्थै कोई दिल्ली दा आए दे हे संगत, और उ'नें मिगी आखेआ कि आपके डोगरी भजन जो हैं वो हमारे दिल्ली वाले भी सुनते हैं, हमारे पूरे मोहल्ले में आपके भजन सुने जाते हैं। एह्दे कोला बड्डी गल्ल केह् होई सकदी ऐ? और उत्थै बी साढ़े, मेरे गाए दे भजन सुनदे न लोक। और उ'नें मिगी एह् बी आखेआ कि अक्तूबर म्हीना उं'दा कोई जागरण होंदा, और उस जागरण बिच उ'नें मिगी स्पैशली उ'नें इनवाइट कल गै करी ओड़ेआ मिगी। और हून असें डोगरी भजन दिल्ली आह्लें गी सनाने दिल्ली जाइयै। सुरेश जी, गल्ल एह् ऐ कि जिसलै कोई डोगरी दी गल्ल करदा ना, जी, जी। तुस दिक्खो कि जिसलै डोगरी दी गल्ल होंदी ऐ ते डोगरा खिल्ले दा लभदा ऐ। और खासकर अज्ज मंच डोगरा सज्जे दा ऐ और डोगरे मंच दे उप्पर अस चर्चा करा करने आं। ते में सारे दर्शकें गी आखगा कि दिक्खो, डोगरी दी बदौलत किन्ना सम्मान हासल कीता ऐ अज्ज सुरेश कुमार जी ने, और अपनी गल्ल गी किन्ने बेहतरीन तरीके दे कन्नै रक्खा करदे न कि इस मां बोली दी बदौलत अज्ज इ'नेंगी अज्ज साढ़े राज्य कोला बाहर, साढ़े प्रदेश कोला दा बाहर, बाहरले प्रदेशें दे बिच बी लोक जेह्ड़ा न पसंद करा करदे न और सद्दा करदे न और एह् जा करदे न। और इ'नें इक गल्ल सनाई ऐ कि साढ़े जम्मू कश्मीर प्रदेश दे बिच जेह्ड़ा साढ़ा खेतर ऐ कश्मीर दा, जित्थै खासी तौर दे उप्पर कश्मीरी बोली जंदी ऐ, उत्थै जाइयै बी इ'नें जागरण कीते, उत्थै जाइयै बी मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ उसी मजबूत कीता। ते मुबारक ऐ सुरेश जी तुसें गी, और तुस इन्ना अथक प्रयास करा करदे ओ मां बोली डोगरी दे लेई। ते सुरेश जी, बड़ा समां होई गेआ हून चर्चा करदे, बिच साढ़े बड़े सारे दर्शक जेह्ड़े न ओह् साढ़े इस वीडियो गी, साढ़े इस लाइव गी दिक्खा करदे न, ते उं'दा स्वागत करी लैन्ने आं। ओह्दे बाद थोह्ड़ी जेही चर्चा जेह्ड़ी ऐ असें होर करनी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। सुरेश जी, साढ़े कन्नै इस वीडियो दे बिच साढ़े बड्डे भ्राऽ सुमित खजूरिया जी जुड़े दे न, ओह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "वैलकम सुरेश जी, जै माता दी।" ते तुस उं'दा स्वागत करी ओड़ो। सुमित खजूरिया जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ, बहुत बहुत सत्कार ऐ। तुस इन्ना प्यार दिंदे ओ साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी, थुआढ़ा स्वागत ऐ साढ़े पेज दे उप्पर। शर्मा अंकुश जी, शर्मा अंकुश जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जय श्री राम।" जय श्री राम। अंकुश जी, तुं'दा बी बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित दुबे जी, में तुसें सनाई देआं कि सुमित दुबे जी इक बहुत अच्छे इंसान और मेरे सखा, मेरे मित्र, मेरे, जय माता दी। ओह्दे बाद सुमित दुबे जी लिखा करदे न, "मां सरस्वती इं'दे कंठ बिच निवास करदी ऐ।" सुरेश जी, एह् थुआढ़े लेई इक बहुत बधिया जेह्ड़ा ऐ कमेंट ऐ सुमित दुबे जी दा। और सुमित दुबे जी बेहतरीन कमेंट दे कन्नै थुआढ़ा स्वागत करा कर। अग्गें चर्चा गी जारी रखदे होई इ'नें कमेंट्स गी जेह्ड़ा ऐ असें बदस्तूर चलाना ऐ। ते सुरेश शर्मा जी, थुआढ़े गै नाम राशि न, एह् माता वैष्णो देवी दे आधार शिवर कटरा थमां दा साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। नमस्कार जी, जय माता दी। और बहुत सपोर्ट करदे न और लिखा करदे न कि सुरेश जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ और बहुत अच्छी आवाज ऐ तुं'दी। और अस सुरेश शर्मा जी दा बहुत बहुत स्वागत करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। निशा देवी, निशा देवी, एह् जम्मू थमां दा साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न और बड़ा सपोर्ट करदियां न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। निशा देवी जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लिखा करदियां न, "जय माता दी सुरेश जी, संदीप जी।" ते तुस बी जय माता दी आखी ओड़ो निशा देवी जी। जय माता दी। गोपाल पंडित जी, गोपाल पंडित जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और पिछले दिनें इक बेहतरीन इंटरव्यू, इक बेहतरीन चर्चा उ'नें बी साढ़े कन्नै कीती और लिखा करदे न, "जय माता दी सुरेश जी।" जय माता दी गोपाल पंडित जी, तुं'दा बहुत बहुत। बड़े अच्छे सिंगर न और मेरे बड़े सीनियर न गोपाल पंडित जी, बड़े अच्छे साढ़े गढ़ी थमां। नमस्कार ऐ मेरा। ते बहुत अच्छा इ'नें चर्चा जेह्ड़ी साढ़े कन्नै कीती मंच दे उप्पर, बड़ी अच्छी चर्चा सांझी कीती और इ'नें बी मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच इक बहुत बधिया सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् दर्शकें गी दित्ता। दर्शन कुमार दर्शन जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और बड़ा सपोर्ट करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी, और आई दी शख्सियत जेह्ड़ी ऐ ओह्दा सनेहा जेह्ड़ा ऐ घर घर शेयर करदे न अपने फेसबुक दे माध्यम दे कन्नै, अपने व्हाट्सएप दे माध्यम दे कन्नै। बहुत ज्यादा इंदा अस स्वागत करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुरेश शर्मा जी लिखा करदे न, "जय माता दी सुरेश जी, माता रानी दा आशीर्वाद आप पर हमेशा बनया रहे।" ते सुरेश शर्मा जी, अस तुंदा बी बहुत बहुत धन्यवाद करने आं कि तुस इन्ना सपोर्ट करदे ओ, इन्ना हौसला बधांदे ओ साढ़ा, और आई दी शख्सियत दा बी मान बधांदे ओ साढ़े पेज दे माध्यम दे कन्नै। बहुत बहुत स्वागत थुआढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राकेश चिनियाल जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और मैंबर न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, लिखा करदे न, "जय माता दी सुरेश जी।" जय माता दी। इक बहुत ही महान हस्ती साढ़े जिब ग्रां दी, और इक मैं आखगा कि इक समाज सेवक, बहुत अच्छे और बुजुर्ग, आर्मी दे बिच्चा दा रिटायर, सुंदर दास दीवान जी। जी, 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 नमस्कार जी। और मैं एह् चीज सनाना चाहगा कि इंदी बच्ची जेह्ड़ी ऐ, अनन्या, अनन्या शर्मा। अनन्या शर्मा, जी, जी, इंदी पोतरी। बड़ा नाम, उस बच्ची ने बड़ा नाम कीता साढ़े पूरे एह्दा, पूरे डिस्ट्रिक्ट दा नेईं आखी सकदा, बल्कि मैं आखना कि पूरे जम्मू कश्मीर दा बड़ा, बहुत नाम कीता उस बच्ची ने। परमात्मा, मां सरस्वती ओह्दे कंठ च वास करै। और मैं ते आखना कि पूरे वर्ल्ड च उस बच्ची दा नांऽ होऐ। ते ओह्दे गै दादू, अनन्या शर्मा दे दादू जेह्ड़े न, ओह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। ते अस सुंदर दास दीवान जी दा अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बहुत, बहुत, बहुत स्वागत करने आं कि तुस इन्ना प्यार, इन्ना आशीर्वाद साढ़े उप्पर रखदे ओ। अगर थुआढ़ा आशीर्वाद ऐसा गै साढ़े उप्पर, साढ़े पेज दे कन्नै रौह्ग, ते अस अग्गें बी बहुत जोर शोर दे कन्नै पेज गी अग्गें बधागे और लाके दा नांऽ मां बोली डोगरी दे कन्नै ज्यादा कोला ज्यादा अग्गें लेई जाने च अपना सैह्योग करगे। पूजा वर्मा जी, पूजा वर्मा जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "जय माता दी सुरेश जी।" जय माता दी। पूजा वर्मा जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार। गोपाल पंडित जी लिखा करदे न, "संदीप जी, बड़ा गै शैल कम्म करा करदे ओ तुस।" ते गोपाल पंडित जी, एह् कम्म मैं निं करा करना, एह् कम्म पूरा डुग्गर प्रदेश करा करदा ऐ, जेह्ड़ा सैह्योग करा करदा ऐ पेज गी, जेह्ड़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे हर कार्यक्रम गी सरांह्दा ऐ और वीडियो दे माध्यम कन्नै शेयर करदा ऐ इस कार्यक्रम गी, तां गै जाइयै साढ़ा इक सनेहा देने दा जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् कामयाब होंदा ऐ। ते होर बी बड़े सारे कमेंट्स जेह्ड़े न, ओह् आवा करदे न। गोपाल पंडित जी लिखा, "साढ़े उधमपुर दी शान सुरेश कुमार जी।" Thank U जी, शुक्रिया। ते गोपाल पंडित जी, अस बहुत स्वागत करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा। राकेश चनियाल जी, जय माता दी। पूजा वर्मा जी लिखा करदियां न, "शान ऑफ जिब।" एह् सर, थुआढ़े गल्ला, सुरेश कुमार जी, इक बहुत अच्छा कमेंट ऐ। ते मैं एह् चीज आखना चाहगा कि सारे दर्शक, मैं सारे कमेंट नेईं पढ़ी सकना, माफी चाहगा, क्योंकि चर्चा रेही जानी। साढ़े कोल बड़ा लिमिटेड समें होंदा, अगर ओह् कमेंट पढ़ने च अगर अस लाई ओड़गे ते साढ़ी चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् रेही जानी। रेही जानी, हां। ते सुरेश जी, एह् साढ़े दर्शक जेह्ड़े न, एह् लगातार साढ़े वीडियो च जुड़दे जंदे न और इक्कै थुआढ़ा स्वागत करने गितै और थुआढ़े कोला दा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् लैने गितै जुड़े दे होंदे न कि जेह्ड़ा सनेहा देने गी तुस आए दे ओ। ते ओह्दे बिच अगला प्रश्न जेह्ड़ा असें थुआढ़े कन्नै करना ऐ, ओह् ऐ कि अज्ज तक दा, काफी समां होई गेआ तुसें इस खेतर, गायन दे खेतर दे बिच आए दे, अज्ज तक दा तुसें किन्नियां एल्बमां जेह्ड़ियां न ओह् कड्ढी ओड़ियां न? मिगी लगदा कोई 100 दे आसपास, 100 दे आसपास में भजन गाए। और बड़े सारे भजन कुछ ऐसे न जेह्ड़े में कदें उ'नेंगी में लाइव निं गाया होना। और केई जगह में ऐसियें जगह जाइयै फसना कि जित्थै होई सकदा कोई भजन मेरे कोल लिखे दा बी निं होऐ, मेरा अपना गै गाए दा होऐ, ओह्दी डिमांड आई जंदी ऐ। और केई जगह ऐसियां होंदियां, उत्थै बड़ा शैल लगदा कि जदूं असेंगी लोक आखदे न कि एह् इक लाइन तुसें छड्डी दित्ती एह्दी, एह् इ'यां हा, उत्थै फिर मिगी जाइयै चेता औंदा कि नेईं, एह् में एह् लाइन गाई दी ही। बड़ी सारी जगह होंदियां, केई बारी अस आखने आं कि तिन्न अंतरे दा इक भजन होंदा, चलो उसी दो अंतरे करियै गाओ, ते बंदा होर ज्यादा सनाई जंदा। लेकिन जदूं में विजयपुर, सांबा, कठुआ साइड में जदूं जन्ना, उत्थै में घट्ट इक लाइन बी निं गाई सकदा अपने भजन दी गै, क्योंकि उ'नें लोकें इन्ने मेरे गाए दे भजन सुने दे न कि उ'नेंगी इक इक शब्द याद ऐ उं'दा कि एह्दे बाद केह्ड़ा अंतरा औना, एह्दे बाद केह्ड़ा अंतरा औना। कोई में एह् निं करी सकदा कि में जेह्ड़ा त्रीया अंतरा उसी पैह्ली बारी गां, पैह्ले च गां और पैह्ले गी दूए च गां, ओह् ऐसा निं होई सकदा कदें बी। कोई कोई जगह ऐसियां औंदियां। और जदूं अस कुतै जागरण वास्तै जन्ने तां कोई ना कोई आर्टिस्ट कन्नै होंदा गै लेते दा, कलाकार कोई ना कोई। लेकिन केई जगह ऐसियां होंदियां, ओह् आखदे, "असें अज्ज सिर्फ और सिर्फ तुसें गै सुनना, तुस भामें तिन्न रैस्टां करी लैओ, लेकिन गाना तुसें गै।" तो ऐसियां बी जगह न। सांबा च में हून पिच्छे नवरात्रें च चली गेआ, क्योंकि नवरात्रे जदूं होंदे न, अदूं थोह्ड़ा जेहा बिजी होंदा कम्म, और गला ऐ, गाना गले दा गै, गला थक्की बी जंदा। और उ'नें मिगी इक्कै गल्ल आखी कि दूए कलाकार गी कुसै निं सुनना असें, असें सिर्फ और सिर्फ तुसें गी सुनना, और तुसें गी सुनने वास्तै गै असें बलाए दा। और मिगी मजबूरी च पूरी रात गै उत्थै गाने पेआ। सुरेश जी, गल्ल एह् ऐ कि एह् पूरे डुग्गर प्रदेश आस्तै इक मान दी गल्ल ऐ कि तुसें गी इन्ना सम्मान मिला करदा ऐ, लोक तुसें गी इन्ना प्यार देआ करदे न और तुसें गी प्रोत्साहित करा करदे न। ओह्दा सब तो बड्डा कारण ऐ थुआढ़े कंठ दे बिच्चा निकलदी मां बोली। एह् सब कुछ, में एह् चीज आखना चाह्न्नां कि बड़े सारे, सुरेश जी, अज्ज बड़े सारे गायक साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच निकलदे न, लेकिन बड़ियें सारियें भाशाएं दे बिच ओह् गांदे न। हिंदी दे बिच गांदे न, पंजाबी दे बिच गांदे न, हिमाचली दे बिच गांदे न, जां होर कोई बाह्रली भाशा दे बिच गांदे न, लेकिन डोगरी दे बिच बड़े गै चंद लोक जेह्ड़े न, हून गा करदे न। हून जेह्ड़ा समां ऐ, इसलै बड़ा तेजी दे उप्पर चला करदा ऐ और डोगरी गी लोक बड़ा ज्यादा प्रमोट करा करदे, डोगरी गी बड़ा अपना करदे न। लेकिन में पिच्छे दी गल्ल, अगर 2-4 साल पैह्ले दी गल्ल करां, ते जेह्ड़े गायक हे, ओह् पंजाबी गी ज्यादा फोकस करदे हे। पंजाबी बड़े सारे लोकें साढ़ा बी मजाक लैता होना कि गांदा यार डोगरी ऐ। लेकिन में अपना फोकस इक्कै जगह रक्खेआ, ओह् में अपनी लाइन निं छड्डी डोगरी दी। और जेह्दी बजह कन्नै अज्ज मिगी दिक्खियै शायद, में एह् गल्ल निं आखदा, में सारें दी गल्ल निं करदा, पर केई लोकें दा एह् होंदा कि जदूं मेरे गाए दे कुसै भजन गी मिलियन व्यू क्रॉस होई जा, आखन, "नेईं यार, सुरेश कुमार डोगरी गा दा यार, इसी मिलियन क्रॉस होई गेआ, जां 2-4 लक्ख, 5 लक्ख होई गेआ, की निं अस बी डोगरी च गाचै?" बिल्कुल, बिल्कुल। है ना? और में बड़ी सारी जगह पर, में स्टेज पर जदूं बड़े सारे कलाकार होंदे, केई जगह अस सारे कलाकार कट्ठे होई जन्ने, उत्थै में गल्ल जरूर बोलना होन्ना, किश माइंड बी करी जंदे होङन। में एह् गल्ल जरूर बोलना कि यार, की निं अस जि'यां पंजाबी लोक अपनी भाशा गी, और पंजाब दिक्खो, वर्ल्ड फेमस भाशा पंजाब। बिल्कुल। हां, ते हिमाचली, में हिमाचल दा बड़ा ज्यादा सुनना होन्ना, में यूट्यूब च दिक्खना, हिमाचली लोक, उं'दे गाने बिच दिक्खो तुस, उ'नें अपना कल्चर ऐसा ऐसा दस्से दा होंदा ओह्दे च कि मन गै खुश होई जंदा उसी दिक्खियै। और की निं अस बी अपनी मां बोली वास्तै कम्म करचै। बाकी गाने दी जेह्ड़ी गल्ल ऐ कि जिं'दे कोल में जन्ना, ओह् हर तरह दा ओह् गांदे न। और में बी जदूं स्टेज पर गाना होऐ, में हर तरह दा गाई सकना। में गज़ल गाई सकना, में बालीवुड गीत गाई सकना, में पंजाबी गाई लैना, में हर तरह दा गाई लैना, में हिमाचली गाई लैना। डोगरी ते चलो साढ़े ब्लड च ऐ, डोगरी ते असें गाना गै गाना। क्योंकि में पैह्लें बी आखेआ कि मां जिन्ना प्यार कोई निं करी सकदा, और मां साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी ऐ। बिल्कुल। और में हमेशा अपने कन्नै इक चीज नोट करियै में चलेआ। मेरे वास्तै कुसै ने जो मर्जी बोलेआ होग, लेकिन में इक अपना सादापन निं छड्डेआ। और एह् जेह्ड़ी मेरी सादगी ऐ, मेरी निम्रता जेह्ड़ी, इ'यै मिगी अज्ज इस मुकाम तक लेई आई ऐ। और एह्दे बिच में शायद, में बी कुतै भुल्ले भटके फिरा दे होना, लेकिन में जदूं दा गुरु चरणें च लग्गेआ, जदूं मेरे गुरु जी आखदे न कि में अजें गाना सिक्खा ना, अजें इन्ना गाना मिगी आया निं ऐ, तो फिर अस केह् चीज आं? अस कुछ बी निं ऐ ओह्दे अग्गें, अस कुछ बी निं ऐ। सुरेश जी, गल्ल एह् ऐ कि तुस इन्ना मान अपने गुरु जी गी, अपने उस ज्ञान गी देआ करदे ओ कि जेह्ड़ा तुसें गुरु जी कोला दा लेआ, और उस ज्ञान दी बदौलत अज्ज तुसें इस मंजिल गी हासल कीता। ते एह्दे लेई रामायण दे बिच बी आखदे इक पंक्ति औंदी ऐ, सुरेश जी, बड़ी बेहतरीन पंक्ति ऐ, "गुरु गृह आले पढ़न गे रघुराही, अल्पकाल विद्या सब आई।" ते जिसले तक गुरु दा घर निं दिक्खेआ जिसने, ते ओह्दी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् अधूरी होंदी ऐ। ते तुसें बहुत अच्छा ज्ञान हासिल कीते दा अपने गुरु कोला दा, और तुसें नम्रता दी जेह्ड़ी गल्ल कीती ऐ, ओह् नम्रता बी थुआढ़े अंदर जेह्ड़ी ऐ कुट्टी कुट्टियै भरोई दी ऐ, जेह्दी बदौलत, जेह्ड़ा में तुसें पैह्लें गै सनाया हा कि नरम इंसान दे उप्पर मां भगवती, मां शारदा जेह्ड़ी ऐ, बड़ी कृपा करदी ऐ, और थुआढ़े उप्पर ओह् कृपा जेह्ड़ी ऐ माता दी रानी दी बहुत ज्यादा ऐ। ते सुरेश जी, काफी समां, 1 घैंटे दे करीब करीब होई गेआ असेंगी चर्चा करदे। जी, जी। ते इस चर्चा दे बिच इक सवाल जेह्ड़ा ऐ कि क्या सुरेश कुमार गी अपना ओह् परछामां, अपनी ओह् शैडो, कि जिसलै सुरेश कुमार इक बड़े पराने समें दे बिच कुसै कीर्तन मंडली दे बिच गेआ, उसी मौका मिलेआ मंच दे उप्पर कोई भजन गाने दा, ते उसने जेह्का कोई भजन, पैह्ला भजन गाया हा, ओह् चाहे कुसै दा बी ऐ हा। हां, हां, में ओह् सनाना तुसेंगी, ओह् में भजन, मिगी बिल्कुल याद ऐ। मिगी अपनी जिंदगी दा इक पल बी निं भुल्ले दा, जेह्ड़ी में मेह्नत मुशक्कत कीती, में भामें इस फील्ड च कीती, भामें में कुसै होर फील्ड च कीती, ओह् में कदें निं भुल्ली सकदा। में उ'नें लोकें गी बी निं भुल्ली सकदा जि'नें मेरा साथ दित्ता, जि'नें मिगी आशीर्वाद दित्ता अपना। ओह् भजन में गाया हा, ओ चिट्टे पत्थरां ते लिखां तेरा नांऽ, झंडे मां मचेलां वालिए, चिट्टे पत्थरां ते लिखां तेरा नांऽ, झंडे मां मचेलां वालिए। किन्नी सोह्नी तेरे भाडेरे दी थां, झंडे मां मचेलां वालिए। वाह, क्या बात है! एह् भजन गाया हा में सारें कोला पैह्ला। इक कोमल शर्मा होर बड़े अच्छे सिंगर ने, उं'दा गाए दा एह् भजन ऐ और बड़े शैल शैल भजन उ'नें गाए। सुरेश जी। मेरी कदें ख्वाहिश होंदी ही कि में कोमल शर्मा हुंदे कन्नै मिलां, सुरेश चौहान हुंदे कन्नै मिलां, जेह्ड़े अज्ज माता रानी ने मेरे पर, खैर, माता हर बंदे पर कृपा करदी ऐ, में एह् निं आखदा, मेरे पर गै बड़ी कृपा कीती। मन सच्चा रक्खो ते ओह् परमात्मा साथ दिंदा। अज्ज मिगी याद निं औंदा, में पता निं किन्नियां स्टेजां, किन्नी स्टेजें पर में जि'नें कलाकारें कन्नै में गल्ल करने वास्तै तरसदा हा, उ'नें कलाकारें कन्नै में पता निं किन्नियां स्टेजां करी चुकेआ, किन्नियां स्टेजें पर में परफार्म करी चुकेआ उं'दे कन्नै। बिल्कुल, बिल्कुल सर, अस दिक्खा करने आं तुसें, अस दिक्खा करने आं। और थुआढ़ी इस गल्ल दे उप्पर इक कुसै ने लिखे दा, "जुगता वही है जिसमें जान होती है, अकड़ना तो मुर्दे की पहचान होती है।" एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ कि अज्ज तुसें अपनी नम्रता दे कारण ओह् बुलंदी हासल करी लैती, जेह्दी गल्ला बड़े सारे लोक अज्ज तरसा करदे न, अज्ज सोचा करदे न कि हां, कम से कम अस बी अपनी मां बोली दे कन्नै जुड़े दे होंदे हे। जी। अज्ज अस बी अपनी मां बोली गी लेइयै चले दे होंदे हे। क्योंकि जिसलै अस बड़ी सारी बोलियें दे बिच गाना शुरू करगे, बड़ी सारी बोलियें दे बिच गाना, ते असें अपनी भाशा भुल्ली जानी। जी। साढ़ी अपनी भाशा दा जेह्ड़ा संतुलन ऐ, ओह् खराब होई जाना। अज्ज तुस दिक्खो कि जम्मू दे बिच जां सांबा दे बिच बड़े सारे लोक डोगरी ते बोलदे, लेकिन डोगरी दे बिच डोगरी दा जेह्ड़ा भाव ऐ, उसी खत्म करी ओड़दा। बिच पंजाबी आई दी, होर भाशां जेह्ड़ियां बिच, जेह्ड़ियां ओह्दे बिच मिली दियां डोगरी दे बिच, जेह्दे कन्नै डोगरी दा रंग जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं औंदा। ते तुसें पूरी तरह कन्नै मां बोली डोगरी गी अपनाइयै अज्ज इस मुकाम तक पुज्जे ओ, ते एह् सारे साढ़े दिक्खने आह्ले जेह्ड़े गायक न, जेह्ड़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मेरी तरफ दा उ'नेंगी इ'यै संदेश ऐ कि तुसें सुरेश कुमार हुंदे कोला दा सिक्खना चाहिदा और उ'नेंगी दिक्खना चाहिदा कि अज्ज मिलियंस जेह्ड़े व्यू इं'दी एह् भजनें गी लग्गा करदे न, जित्थै 60-70 लक्ख लोक इं'दे इक-इक भजन गी दिक्खा करदे न, ते एह् सिर्फ और सिर्फ मां बोली डोगरी दा आशीर्वाद ऐ। ते में सारें गी आखगा कि भाशा कोई माड़ी नेईं। तुस पंजाबी बोलो, हिंदी बोलो, तुस कोई होर भाशा बोलो, तुस बाह्रले प्रदेशें दी तेलुगु बोलो, मलयालम बोलो, मद्रासी बोलो, कोई भाशा सिक्खो सारियां, अंग्रेजी सिक्खो, लेकिन साढ़ा मान डोगरी ऐ, साढ़ा सम्मान डोगरी ऐ, साढ़ा ताज डोगरी ऐ। असें जिसलै अपना ताज खोई ओड़ेआ ते साढ़ा सम्मान नेईं रौह्ना। ते इसलेई अगर सम्मान चांह्दे ओ ते मां बोली डोगरी गी सर्वोपरि लेइयै चलो। उसी जिसलै तुस लेइयै चलगे, थुआढ़ा सम्मान बधना गै बधना ऐ। ओह् थुआढ़े सामनै जींदी जागदी शख्सियत सुरेश कुमार जी, जि'नें सफलता हासिल करियै एह् अज्ज मुकाम पाए दा ऐ कि पूरा प्रदेश के पूरा देश इ'नेंगी जाना करदा ऐ। ते सुरेश कुमार जी, तुसें सनाई देचै कि इक होर बड़ी बड्डी शख्सियत अंशु शर्मा जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "सुरेश जी और संदीप जी, शान उधमपुर दी।" ते में एह् चीज आखगा कि में ते नाचीज आं, में केह्दी शान ऐ, शान। नेईं, ते सुरेश कुमार जी। अंशु शर्मा होर बी बड़ी बड्डी शान न साढ़े उधमपुर डिस्ट्रिक्ट दी। जम्मू कश्मीर दी, क्योंकि All India Devotional Song Competition इ'नें विन कीते दा और बहुत ही अच्छे, बड़े सुलझे दे कलाकार न। ते ओह्दे साढ़े, सारें कोला बड्डी गल्ल ऐ कि साढ़े अपने, साढ़े भ्राऽ न। सब तो बड्डी गल्ल तुसें हून कीती ऐ सुरेश जी, कि तुस जिसलै अपने जिब थाती इलाके गी नजर मारो ना, तुस गढ़ी रैंबल कोला अंदर औंदे ओ, जिब थाती इलाके गी नजर मारदे ओ, ते प्रतिभाएं दा ढेर लग्गे दा ऐ। ढेर लग्गे, ढेर लग्गे दा। इन्नी ज्यादा प्रतिभा न इत्थै, घर घर दे बिच प्रतिभा बैठी दी ऐ, घर घर दे बिच टैलेंट भरोए दा, सिर्फ उसी निखारने दी जरूरत ऐ। जरूरत ऐ, बिल्कुल। उसी निखारने दी जरूरत ऐ। तुस दिक्खो, अज्ज अंशु शर्मा ऐ, सुरेश कुमार ऐ, होर केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े प्रयासरत न। लेकिन में सारें गी एह् आखगा कि अगर तुस सुरेश कुमार बनना चांह्दे ओ, तुस अंशु शर्मा बनना चांह्दे ओ, ते थुआढ़ा अथक प्रयास एह्दे बिच बहुत जरूरी ऐ। और मां बोली डोगरी गी अगर तुस लेइयै चलगे, सफलता थुआढ़ी कदें नहीं रुकी सकदी। ते सुरेश कुमार जी, बड़े सारे लोक जेह्ड़े इसलै वीडियो कन्नै साढ़े जुड़े दे न और 1000 गी क्रॉस करी चुके दे न इसलै तक दा। लेकिन अगर में एह् सारे मैसेज उं'दे पढ़ना शुरू करी ओड़गा, में चीदा चीदा मैसेज गै पढ़ा ना। ते बिच इक मैसेज बड़ा अच्छा आए दा ऐ, एह् सुरेश कुमार शर्मा होर जेह्ड़े न, एह् थुआढ़े गै नाम रासी न और साढ़े इस पेज गी बड़ा सपोर्ट करदे न। एह् लिखा दे, अगर कोई कारक औंदी होवै सुरेश होरें गी, अस कारक सुनना चाह्न्ने आं, क्योंकि डोगरी कारक जरूर सुरेश होर, चाहे औंदा, ओह्दी औंदा मिगी सब किश, लेकिन कारक थोह्ड़ी लंबी होंदी, में स्थाई गै सनांग ओह्दी। जी, जी। हां, में सनाना कारक, औंदा ते चलो, गुरु आशीर्वाद कन्नै ते ठीक ऐ, गुजारे मताबक ऐ। बिल्कुल, बिल्कुल। कारक दे में दो बोल सनाना तुसेंगी। कलकत्तेआ चलियै आई कालका, रक्तै दी तरेआई। ओ जी, अक्खीं माता दियां बलन मसालां, गज गज लाली छाई। ओ जी, बड्डी बड्डी मुंडियां गलै च पांदी, लैंदी हार बनाई। ओ जी, बाएं माता दे नैंत सोभदा, तुलसी ठीकरै लाई। ओ जी, सवा मनै दा खप्पर माता दा, ओह् बी भरोंदा नेईं। ओ जी। पुच्छी लैएओ भला मेरी आवाज बी आवा दी नी, क्योंकि में बड़ा ज्यादा फोर्स लाइयै गागा ते फिर हल्लै म्हल्लै किट्ठे होई जाना। सारी आवाज जेह्ड़ी ऐ दर्शकें तक पुज्जा करदी ऐ, क्योंकि में एह् चीज आखना, अगर दर्शकें तक आवाज नहीं पुजदी सुरेश जी, ते दर्शकें दे लाइव बिच थोह्ड़ा जेहा, एह् इंटरव्यू च, लाइव च थोह्ड़ा जेहा ऐसा गै होंदा कि थोह्ड़ा कंट्रोल करियै गै थोह्ड़ा जेहा। बहुत बधिया आवाज साढ़े दर्शकें तक पुज्जा करदी ऐ और दर्शक आखा करदे न, में तुसेंगी सनाई देआं कि बहुत बहुत शुक्रिया जी, प्राउड ऑफ यू। Thank U जी, शुक्रिया, शुक्रिया। एह् जेह्ड़ा ऐ कमेंट आई चुकेआ ऐ ते एह्दा तुस समझी सकदे ओ कि आवाज दर्शकें तक पूरी पुज्जी गेदी ऐ। ते अशोक कुमार जी लिखा करदे न, "आप दोनों हमारी जे एंड के की शान हो।" ते में बी धन्नवाद करगा कि तुस मिगी बी कुछ समझदे ओ। ऐसी शख्सियतें दे सामने में ते आखगा कि में ते जीरो समान ऐ। ते संदीप होर बड़े अच्छे इंसान न, बड़े अच्छे सोशल वर्कर न और कलाकार बड़े अच्छे न। और जेह्ड़ा एह् इ'नें इक जिम्मा सांभेआ, जेह्ड़ा एह् डोगरी मां बोली दी सेवा दा, एह्दी तुसें बड़ी बड़ी मबारकबाद। में थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया करना कि तुसें मिगी इस काबल समझेआ और अपने कन्नै गल्लबात करने दा मौका दित्ता और थुआढ़े पेज कन्नै जिन्ने बी फालोअर जुड़े दे, इं'दे कन्नै मिगी गल्लबात करने दा मौका नसीब होआ। और में सारें गी रिक्वेस्ट करगा कि एह् जेह्ड़ा मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा पेज ऐ, इस पेज गी, जेह्ड़े एह्दे च वीडियो आंदियां न, उ'नेंगी मते थमां मता शेयर करो। और बड़े सारे लोक, काफी जेह्ड़े बी अपने कांटैक्ट च न, उ'नेंगी आखो कि इस पेज कन्नै ज्वाइन हो और डोगरी मां बोली दी सेवा सारे जने मिलियै करचै। बहुत बधिया सनेहा ऐ थुआढ़ा सुरेश जी। गल्ल एह् ऐ कि अज्ज असेंगी इक गर्व होआ करदा ऐ कि थुआढ़ी जी शख्सियत, जिसने मां बोली दे कन्नै अपने नांऽ गी बधाया ऐ, मां बोली गी बोलियै इक नांऽ कमाया ऐ, ओह् साढ़े मंच गी सांझा करा करदे न। ते सुरेश कुमार जी, गल्ल एह् ऐ कि तुसें कारक बी सनाई, तुसें भजन बी सनाए, तुसें गीत बी सनाया अपना डोगरी दे उप्पर, जेह्ड़ा तुस आखा दे हे कि में रेडियो स्टेशन दे उप्पर जाइयै और हून मेरा इक दो गीत मेरा औने आह्ला हून। जी। इक में परसों गै इक डोगरी गीत में रिकार्ड कराइयै आया, ओह् कोई स्पांसर करा दे न उस गीत गी, ओह् बी बड़ा शैल गीत ऐ। रिकी नगरोटे आह्ले न, ओह् उसदी वीडियो, ऑडियो बगैरा करा दे न। इक मेरा जेह्ड़ा में आपे कीता गीत, ओह् में डोगरी दे रिलेटेड गै कीता कि साढ़े कुछ लोक ऐसे न जेह्ड़े डोगरी बोलने दी शर्म करदे न। बिल्कुल। संजय विद्रोही जी दा बड़ा शैल लिखे दा गीत ऐ, ओह्दे दो बोल में सनाई गै ओड़ना क्योंकि बिल्कुल, बिल्कुल। ओह् गीत ऐ, रस भरियें शा मिट्ठे मेरी डोगरी दे बोल, रस भरियें शा मिट्ठे मेरी डोगरी दे बोल, जे तू डोगरा ऐं, ओ जे तू डोगरा ऐं सज्जना तां डोगरी च बोल। कदें डोगरी कताबें दे बी बरके फरोल, कदें डोगरी कताबें दे बी बरके फरोल, जे तू डोगरा ऐं, ओ जे तू डोगरा ऐं सज्जना तां डोगरी च बोल। तो में थुआढ़े पेज दे माध्यम कन्नै में लोकें कन्नै, जिन्ने बी दर्शक जुड़े दे, में उं'दे कन्नै इक रिक्वेस्ट करगा, दो हत्थ जोड़ियै, अपने बच्चे गी जिन्ना मर्जी पढ़ाओ। में जित्थै बी कुतै गाने बास्तै जन्ना लाइव, भामें जागरण ऐ, भामें कोई किसे किस्म दा बी शो ऐ, में दो हत्थ बन्नियै इक्कै विनती करना कि अपने बच्चें गी तुस जिन्ना मर्जी अच्छा पढ़ाओ, पर चंगी डोगरी बोलना जरूर सखाओ। क्योंकि अगर अस डोगरे डोगरी निं बोलगे, फिर श्रीनगर दा उट्ठियै कुसै इत्थै आनियै डोगरी निं बोलनी। बिल्कुल। मेरे ख्याल च जेह्ड़े बसदे न, ओह् साढ़े कोला चंगी डोगरी बड़े सारे बोलदे न। बिल्कुल सच्च आखा दे। और जां कोई बाह्र दा, पंजाब दा उट्ठियै इत्थै आग ते उन्नै डोगरी निं बोलनी। पंजाब दा जेह्ड़ा उट्ठियै आग इत्थै, उसने कमर्शियली कम्म करना। बिल्कुल। ओह् निं चांह्दा कि अस लोक ज्यादा डोगरी बोलचै, ओह् चांह्दा कि पंजाबी कल्चर ज्यादा चलै, क्योंकि हर आदमी बिजनेस माइंडेड ऐ। इस वास्तै अस डोगरी गी इन्ना बधाचै कि सारे पासै डोगरी, डोगरी दी गै जै जैकार होऐ। बिल्कुल। दिक्खो, एह् किन्ने अच्छे शब्द, में आखा ना कि मोती डिग्गा करदे न। सुरेश हुंदे अज्ज मुखारबिंद कोला दा मोती डिग्गे न मां बोली डोगरी दे। मजा आई गेआ सुरेश जी, एह् संदेश, एह् सनेहा असें थुआढ़े कोला बाद च दोआना हा, लेकिन में आखा ना कि सुरेश होर उतावले हे कि एह् सनेहा जेह्ड़ा इक जरूरी सनेहा ऐ, लोकें तक्कर पुज्जना चाहिदा, और उ'नें तौले गै एह् सनेहा सारे दर्शकें गी देई ओड़ेआ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, डोगरी साढ़ा मान सम्मान ऐ, डोगरी साढ़े बजुर्गें दी पग्गें दा सम्मान ऐ। जी, बिल्कुल। ते एह् इक बहुत बड्डी पहचान ऐ साढ़ी। बहुत अच्छा सनेहा जेह्ड़ा ऐ साढ़े सुरेश कुमार होरें दित्ता ऐ। सुरेश कुमार जी, गल्ल करचै कि समां बहुत होई गेआ, सवा घैंटा दे करीब करीब असें चर्चा अज्ज कीती ऐ, ते हल्ले गल्लां बड़ियां सारियां थुआढ़े कन्नै सांझियां करनियां न। मन बड़ा ऐ कि अस एह् लगातार सिलसिला जेह्ड़ा, इसी मुसलसल सारी रात करदे रौह्चै। जी। और गल्लां साढ़ियां मुक्कनियां निं हैन, लेकिन समां इजाजत निं दिंदा। जी, बिल्कुल। अस तुसें गी फ्ही परतियै कुसै दिन तकलीफ देगे। और दर्शकें दे सवाल बड़े सारे न, एह् अज्ज में सारे दे सारे सवाल पढ़ने न कि जेह्ड़े थुआढ़े खातर दर्शकें असेंगी लिखे दे न, एह् में सारे लिखियै रक्खने न। अगले बारी जिसलै अस फिर परतियै अस कोई फिर दोबारा फ्ही थुआढ़े रूबरू होई जागे, चर्चा करगे ते ओह्दे बिच सारे सवाल थुआढ़े कन्नै करगे। लेकिन हून इक्कै सवाल थुआढ़े कन्नै जंदे जंदे, ओह्दे बाद इक गीत सुनना ऐ थुआढ़े कोला दा असें डोगरी दे बिच, कि डोगरी गीत तुस सनागे जां डोगरी भेंट अपनी सनागे, ते ओह् सनेहा जेह्ड़ा तुसें जां इक इस पेज दा प्रयास तुसें गी कैसा लग्गेआ? जो अस प्रयास करा करने आं मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, एह् प्रयास तुसें गी कैसा लग्गेआ, एह् तुसें दर्शकें गी सनाना ऐ। संदीप जी, में इक बारी फ्ही तुसेंगी मबारकबाद देगा। एह् जेह्ड़ा तुसें कम्म शुरू कीता, में परमात्मा अग्गें इ'यै अरदास करगा कि परमात्मा थुआढ़ी सेह्त तंदरुस्त रक्खै और तुस एह् कारवां जेह्ड़ा शुरू कीता ना, एह्दे कन्नै होर होर लोक जुड़दे जान और डोगरी मां बोली दी सेवा होंदी जा। और एह् बड़ा शैल जरिया, बड़ा अच्छा जरिया, जिसी में आखी सकना कि अज्ज एह् थुआढ़े इस पेज दे माध्यम कन्नै शायद कुछ लोक जेह्ड़े मिगी नेईं जानदे होङन, उ'नें बी मिगी दिक्खेआ होग, मिगी सुनेआ होग, मेरी टुट्टी भज्जी आवाज़ च जेह्ड़ा बी उ'नें सुनेआ होग। और एह् बड़ा अच्छा ऐ। एह् में ते आखना कि सिंगरें दे अलावा तुस होर कोई जेह्ड़ा बच्चा कोई डोगरी कविता बोलदा ऐ जां कुसै दे बिच कोई बी अगर कोई हुनर छुपे दा कुसै दे बिच, उसी तुस इत्थै लोकें दे सामनै करी सकदे ओ और ओह्दी गल्लबात लोकें कन्नै कराई सकदे ओ। एह् तुस बड़ा अच्छा प्रयास ऐ, बड़ी बड़ी मबारकबाद तुसेंगी एह्दे बास्तै। और इ'यां गै सेवा करदे र'वो मां बोली दी। और नमें नमें कलाकार, नमें नमें आर्टिस्ट, नमें नमें एक्टर, जां जेह्ड़े लखारी न, जेह्ड़े लिखदे न, उं'दियां कवितां बगैरा बी तुस लोकें गी अपने इस पेज दे माध्यम कन्नै सनांदे र'वो। और मेरी मां डोगरी, केह् ऐ? मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। में बी फालो करी लैता थुआढ़ा पेज, और सारें गी आखगा कि इस पेज गी फालो करो। और जदूं बी इ'नें कोई कुसै गी लाइव आह्नना होंदा, ओह्दे कोला पैह्लें इक पोस्ट पांदे न, ओह् पोस्ट दिक्खियै ते ज्वाइन होया करो। और जदूं ज्वाइन होंदे ओ ते वीडियो गी बद्ध थमां बद्ध शेयर करेआ करो। और इ'नेंगी अपना, संदीप भैया होरें गी अपना आशीर्वाद देना और साढ़े जेह् कलाकारें गी बी अपना आशीर्वाद देना। और मिगी अगर कुसै ने, अगर मेरे गाए दे डोगरी भजन कुसै ने सुनने होन ते मेरा यूट्यूब चैनल ऐ सुरेश कुमार भक्ति म्यूजिक, ओह् जरूर कोशश करेओ, अगर उसगी तुस दिक्खी सकदे ओ, सब्सक्राइब करी सकदे ओ, ते ओह्दे बिच तुसें बड़े सारे डोगरी, और हर म्हीनै में एह् अनाउंसमेंट थुआढ़े पेज दे जरिए करना कि हर म्हीनै कोई ना कोई इक भजन, इक गीत में अपने यूट्यूब चैनल थमां दर्शकें गी उं'दी कचैह्री च रक्खना गै रक्खना, पास करना फिर अग्गें उं'दे हत्थ दी गल्ल ऐ। असें करनी मेह्नत। बहुत बधिया, बहुत बधिया सुरेश जी। गल्ल एह् ऐ कि सुरेश कुमार भक्ति संगीत तुसें आखेआ? सुरेश कुमार भक्ति म्यूजिक। सुरेश कुमार भक्ति म्यूजिक। में सारे दर्शकें गी आखगा कि इक बेहतरीन, बेहतरीन यूट्यूब चैनल ऐ सुरेश कुमार भक्ति म्यूजिक। भक्ति म्यूजिक। और तुस दिक्खेओ कि मिलियन व्यू जेह्ड़े न इं'दे भजनें गी लग्गे दे न, और तुसें गी सुर आई जाना ऐ इं'दे भजनें गी सुनियै। और इं'दे भजनें दे बिच जेह्ड़े इ'नें वीडियो शूट कीते दे न, और पैह्ले आपूं गै इ'नें सनाया कि 100 दे करीब करीब इ'नें एल्बम्स, भजन अपने जेह्ड़े कड्ढी चुके ने, उं'दे बिच जेह्ड़े इ'नें वीडियो शूट कीते दे न। में पिछले दिनें इक बड़ी परानी गल्ल सनाना कि में यूट्यूब खोह्लेआ ते सामनै सुरेश कुमार होर मिगी शिड़का चलदे लब्भे और बैग चुक्के दा ते पता नहीं कोई ड्राइवर आह्ला भजन हा। हाँ, वो भजन था, असें जाना भगतो पाडर मचेला जाना। पाडर मचेला जाना। और इतना बेहतरीन वीडियो दिक्खियै में हैरान होई गेआ। में तौले गै उस चैनल गी सब्सक्राइब कीता और सुरेश कुमार हुंदियां सारी दियां सारियां एल्बम्स जेह्ड़ियां उ'नेंगी दिक्खेआ और क्या बेहतरीन, क्या बाकमाल इ'नें भजन गाए दे और उतने ही सुंदर वीडियोज जेह्ड़े न ओह् इं'दे न। इसलेई में सारें गी अनुरोध करगा कि इं'दे यूट्यूब चैनल गी जेह्ड़ा ऐ तुसें सब्सक्राइब करना, लाइक करना, शेयर करना और इं'दे वीडियोज गी अग्गें बधाना। एह् साढ़ा नैतिक कर्तव्य ऐ। में सारें गी आखगा, क्यों जेह्ड़ा मां बोली डोगरी दे लेई कम्म करदा ऐ, ओह् साढ़ा अपना इक घरै दा मैंबर ऐ। क्योंकि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी मां ऐ। मां दा नांऽ लैना जेह्ड़ा ऐ, साढ़ा नैतिक कर्तव्य ऐ। और सुरेश कुमार जी मां दे नांऽ गी लेइयै चले दे न, ते में सारें गी आखगा कि इं'दे चैनल गी सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। ते सुरेश कुमार जी, हून में आखगा कि इक भजन जेह्ड़ा ऐ, जरूर। ओह् जंदे जंदे इक भजन बी सनागा, इक में गीत बी सनांग तुसेंगी। बिल्कुल। संदेश दे कन्नै कन्नै में इक संदेश होर देना जरूर, मुनासिब समझोंग। जरूर, जरूर। में आखना कि अस ते चलो उस मुकाम तक नेईं पुज्जी सके, क्योंकि असें अपना वक्त नेईं संभालेआ। जी। अज्ज चलो एह् थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा कोई शायद उस मालक दा, माता पिता दा आशीर्वाद ऐ, गुरुएं दा आशीर्वाद ऐ कि सानूं चंद इक लोक सुना दे न। लेकिन जेह्ड़े छोटे बच्चे न, पेरेंट्स गी दिक्खना चाहिदा कि उं'दे बच्चे च केह्ड़ी कला। जरूर। क्योंकि मां बाप कोला ज्यादा कोई अपने बच्चे गी नेईं समझी सकदा, जां टीचर समझी सकदा, जां मां बाप समझी सकदे न। मिगी बी काफी लोकें उस टाइम आखेआ कि तू फाइन आर्ट कालेज जा, उत्थै एडमिशन लै, उत्थै एडमिशन लै, लेकिन जो मुकद्दर च लिखे दा, उसगी निं कोई मिटाई सकदा। में इ'यै आखगा कि थुआढ़ा बच्चा अगर गाना गांदा ऐ, तो फिर उसी अच्छा गाना सखाओ, अच्छे गुरु दी शिक्षा दोआओ, ताकि ओह् बच्चा अच्छा गाना सिक्खै और पूरी दुनिया च ओह्दा नांऽ होऐ। अज्ज अस बालीवुड च बड़े अच्छे अच्छे कलाकारें गी सुनने आं, लेकिन एह् निं ऐ कि ओह् 4 साल पैह्लें गै कलाकार बनी दे। ओह् बचपन दा गै उं'दे पेरेंट्स ने उं'दे बास्तै मेह्नत कीती। और जरूरी ऐ। और एह् जेह्ड़ी लाइन ऐ, एह्दे च बड़ी इज्जत ऐ, बड़ी रिस्पैक्ट मिलदी ऐ लोकें दी। जदूं अस कुतै गाने बास्तै जन्ने आं, बड़ी इज्जत मिलदी ऐ। और में इ'यै आखगा कि अपने बच्चें गी अच्छा म्यूजिक सखाओ, अच्छी शिक्षा देओ, भामें ओह् एक्टिंग ऐ, भामें ओह् म्यूजिक दा फील्ड ऐ, भामें किसे किस्म दा बी ऐ, उ'नेंगी ओह्दे च मेह्नत कराओ। हून एह् मेरा इक संदेश था सारें बास्तै। और अच्छे गुरु दी शिक्षा लेइयै कोई गा ते ओह् लगदा जदूं स्टेज पर गांदा कि नेईं, वाकई एह् कुसै गुरु दा चंडे दा बंदा। बिल्कुल। है ना? ते जदूं अस गुरुएं चरणें नेहे लग्गे दे ते अस बी न्हेरे च गै हे। अज्ज दी डेट च में अगर डोगरी बी कोई गाना, कोई गीत, में इक अपने गुरु जी दा गाए दा गीत सुनेआ, यकीन मन्नो में ओह्दे बिच जेह्ड़े लफ्ज बोले दे हे, मिगी बड़ा शैल लग्गेआ ओह्, लेकिन में ओह् लफ्ज उं'दे कोला में पुच्छे, उं'दे बिच्चा बड़े सारे लफ्ज ऐसे हे जिं'दा मिगी पता निं हा कि एह् केह् ऐ। बचपने दे चेतै करियै मिगी रुलाया किकलियें, छप्पन लुक्कन तेरे साथै बड़ा सताया किकलियें। एह् में तुसें एह्दियां दो लाइनां सुनाना, ओह्दे बाद में जंदे जंदे इक छोटा जेहा इक स्थाई इक भजन दी सुनांग। एह् बड़ा गै शैल गीत ऐ। किकलियां होइयां, जेह्ड़े अस बच्चे बचपन च, अजकल ते घट्ट होंदा, ग्राएं श्राएं चली जाओ, ओह् चार पंज कुड़ियां, मुड़े, बच्चे, ओह् जेह्ड़े गोल धारा किकली बनांदे जेह्ड़े, है ना? बिल्कुल, बिल्कुल। हां, और में इक इक लफ्ज पुच्छेआ, नेईं, क्योंकि में जे नेईं पता हा। हां जी, जी। में सुनाना ओह्दियां दो लाइनां तुसें। बचपने दे चेतै आइयै मिगी रुलाया किकलियें, किकलियें। छप्पन लुक्कन तेरे साथै, छप्पन लुक्कन तेरे साथै बड़ा सताया किकलियें, किकलियें। अग्गें दिक्खो शायर ने किन्ना अच्छा लिखे दा। औंदे जंदे ऐवें गै कोई सौंगल पित्ते ठोरी जा। औंदे जंदे ऐवें गै कोई सौंगल पित्ते ठोरी जा, सौंगल पित्ते ठोरी जा। मिगी बझोंदा कंगन बीनी, तो खनकाया किकलियें, किकलियें। छप्पन लुक्कन तेरे साथै, छप्पन लुक्कन तेरे साथै बड़ा सताया किकलियें, किकलियें। हून दिक्खो शायर दा किन्ना, एह्दे च किन्ना कम्म ऐ कि औंदे जंदे ऐवें गै, जि'यां ग्रां च असें दिक्खे दा एह् चीज, तुसें, असें सारें दिक्खे दा कि दरवाजे च सौंगल होंदी ही। बिल्कुल। जदूं ओह् दरवाजा बंद होंदा हा ते ओह् इ'यां खनकदी इ'यां होंदी जि'यां बंग खनकदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो कुत्थै कंपैरिजन कीते दा ऐ ना। जी, जी। हून में जंदे जंदे ना, समां बड़ा ज्यादा होई गेआ, 1.5 घैंटा होई गेआ असें तकरीबन लाइव होए दे। और में अपना गाए दा भजन ऐ, जदूं कोरोना महामारी बड़ी चली, असें बी मैडिकल डिपार्टमेंट च में बड़े कश्ट दिक्खे, लगदा हा कि पता निं बचना ऐ असें जां नेईं बचना, क्योंकि फ्रंट लाइन वर्कर, फ्रंट लाइन च अस रेह् आं। जी, बिल्कुल। और बाकी हर मैडिकल दा, चलो, हर आदमी दा अपना अपना कम्म होंदा, लेकिन सब तों फ्रंट च अस रेह् आं। बिल्कुल। और ऐसा समां आई गेआ, में आखना एह्दे कोला माड़ा समां कदें निं परमात्मा दस्सै कि इक घर दा कोई सदस्य जेह्ड़ा कोरोना पाजिटिव होइयै छोड़ियै चली गेआ, उसी ओह्दे परिवार दे, ओह्दे बच्चे बी उसी अर्थी गी जेह्ड़ी ओह्, जि'यां अस डोगरी च आखने, मुंडा निं देई सके। सच्चाई। ते एह्दे कोला माड़ा समां कोई निं होई सकदा। तो ओह् चीज दिखदे होई में इक अरदास कीती कि हत्थ जोड़ी तेरे अग्गें अरदास, मां सब किश ठीक रक्खेआं, तेरे होंदे कोई र'वै नेईं दुआस, मां सब किश ठीक रक्खेआं। तो में जंदे जंदे एह्दियां लाइनां सुनांग तुसेंगी। हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी तेरे अग्गें अरदास, मां सब किश ठीक रक्खेआं, तेरे होंदे कोई र'वै नेईं दुआस, मां सब किश ठीक रक्खेआं। हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी तेरे अग्गें अरदास, मां सब किश ठीक रक्खेआं। होन दूर सारे दुख ते कसाले, ते ममता दी झुल्लै ठंडी ब्हा। बाग खुशियें दा खुशबू खलारै, ते रैह्मतें दी पवै बरखा, ते रैह्मतें दी पवै बरखा। तेरी दुनिया सारें गी आवै रास, तेरी दुनिया सारें गी आवै रास। मां सब किश ठीक रक्खेआं। हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी, हत्थ जोड़ी तेरे अग्गें अरदास, मां सब किश ठीक रक्खेआं। तो संदीप जी, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। इ'यां गै डोगरी मां बोली दी सेवा तुस करदे र'वो। और जिन्ने बी दर्शक जुड़े दे, सारें गी मेरा नमस्कार। बड़ा लंबा एह् लाइव होई गेआ, और कोई गलत शब्द मूंहा निकली औग ते माफ करेओ। गल्ल एह् ऐ सुरेश जी कि जेह्ड़ा तुसें एह् सनेहा दित्ता ऐ, इस सनेह लेई ते में एह् आखगा कि इ'नें अपने गायन दे कन्नै कन्नै अपने स्वास्थ्य विभाग गी बी आह्नी ओड़ेआ कि और सारे दर्शकें गी आखेआ कि कोरोना एह् मुक्केआ निं। कोरोना एह् मुक्केआ निं ते अजें ओह् आह्ला न्हेरा सुक्केआ निं, जेह्का न्हेर पेदा ओह् हाले सुक्केआ निं। ते अपना आप दा, अपने बच्चें दा, अपने परिवार दा तुस बचाव करो। और एह् माता रानी अग्गें अरदास इ'नें कीती ऐ कि भाई सब किश ठीक रक्खेआं, सभनें गी बचाइयै रक्खेआं, लेकिन सब तो बड्डी गल्ल एह् ऐ कि असें अपना बचाव आपूं बी जरूर करना, तां गै परमेश्वर ने साढ़ा बचाव करना ऐ। एह् स्वास्थ्य विभाग दे बिच न, और बहुत बड्डी में एह् चीज आखगा कि जिसलै कोरोना बड़े पीक दे उप्पर हा और सारें कोला अग्गें सुरेश कुमार होर लभदे हे। इ'नें मरीजें गी, कोरोना आह्ले मरीजें गी हत्थ लांदे बी इ'नें कोई अपने आप दी परवाह निं कीती, अपने जीवन दी परवाह निं कीती, अपने बच्चें दी परवाह निं कीती, तां गै मां भगवती दा इं'दे उप्पर आशीर्वाद ऐ। ते सुरेश कुमार जी, तुं'दा बहुत बहुत धन्नवाद। तुस साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर इक निक्के जे साढ़े स्नेह दे उप्पर आए। अस बड़ा प्रयास करा करदे हे कि तुस साढ़े कन्नै मिलो, साढ़े इस मंच दे उप्पर आओ, लेकिन असें निक्का जेहा स्नेहा तुसेंगी दित्ता, तुसें साढ़े उप्पर कृपा कीती और साढ़े प्यार गी तुसें कबूल कीता और निक्के जे स्नेह दे उप्पर तुस साढ़े कोल इत्थै आए ओ। ते में सारे दर्शकें गी आखगा, इक बहुत ही बेहतरीन गायक दे कन्नै बहुत ही उम्दा इंसान, बहुत ही ईमानदार, अपने खेतर दे बिच अपनी शैली दे कन्नै, बड़ी ईमानदारी दे कन्नै एह् कम्म करदे न। सुरेश कुमार जी, इंदा बहुत बहुत धन्यवाद ऐ और सारे दर्शकें दा बहुत बहुत धन्यवाद ऐ जेह्ड़े पूरे वीडियो दे बिच साढ़े कन्नै जुड़े दे रेह् और कमेंट्स करदे रेह् और साढ़ा हौसला बधांदे रेह्। में आखगा कि इस्सै तरीके दे कन्नै तुस साढ़ा हौसला बधांदे रौह्गे और अस बी इसी कारवां गी अग्गें बधांदे रौह्गे, इसी कारवां गी अग्गें चलांदे रौह्गे और नमियां नमियां शख्सियतां जिनें डुग्गर प्रदेश दे लेई कुछ खास कीते दा ऐ, डुग्गर प्रदेश दे लेई कार्य कीते दा ऐ, उ'नेंगी मंच दे उप्पर लेआंदे रौह्गे। ते इस्सै क्रम दे बिच, इस कड़ी दे बिच सुरेश कुमार हुंदे कन्नै तुसें मुलाकात कीती, सारा सिलसिला असें मुलाकात दा उं'दे कन्नै चलाया, हून उसी अस इत्थै खत्म करने आं। अज्ज दी कड़ी दे बिच थुआढ़ा सारें दा बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत। अगले एपिसोड दे बिच कुसै होर शख्सियत गी मां बोली दे सम्मान दे बिच जिनें कार्य कीते दा ऐ, ऐसी शख्सियत गी लेइयै औगे। ओल्ले तकरा दा सारें दा बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। जय हिंद, जय डुग्गर। जय डुग्गर।